ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1143 दँ अनंलाथ्व पुन्हि, थौं मंगलबार तिं हलिंनेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया ज्याझ्वः WNO daily broadcast स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिन्त लसकुस यानाच्वना। जि ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें न्हियान्हिथं निगू कथंया ज्याझ्वः निरन्तर रूपं न्ह्याना वयाच्वंगु जुल। न्हापांगु ब्व कथं झीगु Google Translation and Validation Session न्ह्याना वयाच्वंगु जुल धाःसा, अथे हे थुगु ज्याझ्वः नेपाः ई कथं न्हय्‌ताति ताःइलंनिसें न्ह्यानाच्वंगु दु। नापं थुगु ज्याझ्वः जुम पाखें स्वानाः अथे हे WNO official Facebook page पाखें नं लाइभ जुयाच्वंगु जुल। लिसें थुगु ज्याझ्वः थीथी पुचः जानाः नं न्ह्याका वयाच्वनागु जुल। गुकिया मू आजु धइगु झीगु भाय् नेपाल भाषायात गुगलय् दुथ्याकेगु झीगु मू आजु जुल धाःसा, अथे हे छिकपिन्सं नं थुगु ज्याझ्वःस ब्वति कयादी फइ। झीगु जुम आइडी पाखें झायाः जोइन जुयाः थुगु ज्याझ्वःस ब्वति कयादी फइ। लिसें लिसें छिकपिन्सं थःगु हे लाःगु इलय् छिकपिन्सं थःगु हे जिमेल अकाउन्ट पाखें झीगु गुगल ट्रान्सलेसनया वेबसाइटय् झायादियाः अनपाखें ट्रान्सलेट अथे हे भ्यालिडेट यानादी फइ। नापं यानादीत नं इनाप यानाच्वना। अथे हे निगूगु ब्व कथं झीसं हलिमय् ज्वनाच्वनादीपिं थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्वपिन्त पाहां ब्वनाः वय्कःपिं नाप झीसं थीथी विषयत कयाः खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। अथे हे थुगु ज्याझ्वः थौं धायेगु खःसा 227गूगु ब्व थ्यने धुंकूगु दु। अथे हे थौंया थुगु ब्वस झीसं अतिकं हे हनेबहःम्ह व्यक्तित्वया रूपय् झीसं काठमाडौं नेवाः किन्डरगार्टनया निर्देशक भाजुयात झीसं थौंया थुगु ज्याझ्वःस ब्वनागु जुल। अथे हे वय्कःयात थौंया थुगु ज्याझ्वःस लसकुस याये न्ह्यः जिं छगू बचाहाकःगु जानकारी बियाच्वना। अथे धइगु झीसं वंगु दँय् झीसं न्हापांगु वर्ल्ड नेवाः क्विज कन्टेस्ट, अथे धइगु न्हापांगु हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा यानागु जुल। अथे हे थुगु दँय् नं झीसं निक्वःगु हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा अर्थात् Second World Newah Quiz Contest 2023 झीसं न्ह्याके त्यनागु जुल। अथे हे थुगु कन्टेस्ट, थुगु कासा दुतिनिगु झीगु अन्तिम मिति धइगु 12 अगस्ट जुजुल धाःसा याकनं हे थुगु रेजिस्ट्रेसन यायेगु ई याकनं क्वचायेत्यंगु दु। अथे हे थुगु ज्याझ्वः थुगु कासा न्ह्याइगु 19 अगस्ट निसें सुरु जुइ धाःसा थुगु ज्याझ्वः, थुगु कासा 11 नोभेम्बर तक थुगु कासा न्ह्याइगु जुइ। अथे हे कासा त्याकामिपिन्त थीथी दोहलापाया नं व्यवस्था दुगु जुल। नापं छिकपिन्सं थः मस्तय्त अथे धइगु 12 तगिं तक, 16 तगिं तक ब्वनाच्वंपिं मस्तय्त थुगु ज्याझ्वःस ब्वति कयाकादी फइ। उकिया निंतिं लिसें थप जानकारीया निंतिं नापं रेजिस्ट्रेसनया निंतिं झीगु वेबसाइट अथे धइगु www.worldnewah.org पाखें अन झायादियाः छिकपिन्सं रेजिस्ट्रेसन नापं थुगु ज्याझ्वःस ब्वति कायेगु निंतिं थः मस्तय्त रेजिस्ट्रेसन याकादी फइ, नापं थीथी नियमत नं अन स्वयादी फइ। अथे हे थुगु कासाया बारे अझ विस्तृत रूपं धायेगु निंतिं बचाहाकःगु टिजर छगू जिं थन सेयर यायेत्यना। अनं लिपा झी थौंया थुगु ज्याझ्वःया पाहां नाप खँल्हाबल्हा न्ह्याकेगु जुइ। ज्वजलपा, जि हलिं नेवाः दबूया युथ एम्बेसडर लिसें WNO daily ब्रोडकास्टया ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। वंगु दँय् जूगु न्हापांगु हलिं नेवाः दबू न्ह्यसः लिसः कासा तःजिक हने धुंकाः थ्व दँय् नं अथे धइगु अगस्ट 19 निसें नोभेम्बर 11 तक नापं नेपाल संवत् 1143 दँ गुंलाथ्व तृतीया निसें कौलागा त्रयोदशी तक न्ह्याकेगु दु। सकल हनेबहःपिं अजा अजि, मां बाः, दाजुकिजा, तताकेहेँपिन्त थः मस्तय्त थुगु न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति काय्कादीत इनाप यानाच्वना। थुगु कासापाखें थः मस्तय्त बौद्धिक विकास याकादिसँ। अथे हे न्हापालाः मिस्त 1000 युएस डलर, ल्यूलाःमिस्त 800 युएस डलर, लिसें लियाल्यूलाःमिस्त 600 युएस डलर व हःपाः कथं 400 युएस डलर, लिसें प्रत्येक कासाय् कासा त्याकामि पुचःयात 80 युएस डलरया दोहलपा नं व्यवस्था दु। कासाय् ब्वति कायेगु लिसें फर्म दुतिनेगु अन्तिम न्हि अगस्ट 12 अर्थात् अनलागा एकादशी खः। रेजिस्ट्रेसनया निंतिं व कासाया नियम ब्वनेत www.worldnewah.org झीगु अफिसियल वेबसाइटय् झायादीत इनाप यानाच्वना। हलिमय् न्ह्याथाय् जूसां झी नेवाः, नेवाः जुयागुया गर्व ताय्केनु। थः मस्तय्त तुगु कासाय् ब्वति काय्काः भाय्, नेवाः संस्कार, संस्कृति, धर्म, कासा, पर्यटन निसें थीथी विषयस निपुण यायेनु। थ्व हे जिगु दुनुगलंनिसें इनाप दु। सुभाय्, जय मांभाय्। हजुर, हाकनं छकः थुगु न्ह्यसःलिसा कासा थः मस्तय्त ब्वति काय्कादीत इनाप यानाच्वना। नापं झीगु भाय् नापं थीथी विषयत वय्कःपिन्त निपुण याकादीत नं इनाप यासें। अथे हे थौंया थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। थौंया थुगु ज्याझ्वःया पाहां वय्कः जुयादी काठमाडौं मोडल स्कुल लिसें काठमाडौं नेवाः किन्डरगार्टनया निर्देशक जुयादी वय्कः। लिसें लिसें स्वखँ धायेगु खःसा वय्कः फोटोग्राफीपाखें वय्कःया सोख दु धाःसा लिसें वय्कः थःगु लाःगु इलय् कविता, म्ये लिसें शिक्षा विषयस थीथी च्वसु नं वय्कलं निरन्तर रूपं च्वयादीगु नापं थीथी पत्रिकास पिथनादीगु वय्कलं याना वयाच्वनादीगु दु। थुकथं वय्कलं नेपाल भाषा शिक्षायात नापं थीथी विषयत वय्कलं प्रोत्साहन, मस्तय्त प्रोत्साहन बिया वयाच्वनादीगु दु। थुकिया लिसें आः झी थौंया थुगु ज्याझ्वःया पाहांयात लसकुस यानाच्वना। अथे हे छिपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा जुम पाखें स्वाना स्वयाच्वनादीगु जूसा ल्हाः ल्ह्वना। अथे हे WNY official Facebook page पाखें नं थौंया थुगु ज्याझ्वः लाइभ जुयाच्वंगु दु। उगु ज्याझ्वः पाखें नं छिकपिन्सं थःगु न्ह्यसः कमेन्ट सेक्सनस तयादी फइ। अथे हे झीगु थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं न्ह्यागु हे इलय् नं झीगु अफिसियल फेसबुक पेज पाखें आर्काइभ लिसें झीगु वेबसाइट लिसें युट्युब च्यानल पाखें नं छिकपिन्सं न्ह्यागु हे इलय् स्वयादी फइ धासें थौंया थुगु ज्याझ्वःया पाहां वय्कः जुयादी काठमाडौं नेवाः किन्डरगार्टनया निर्देशक भाजु राजेन्द्र महर्जनजुयात थौंया थुगु ज्याझ्वःस लसकुस याये। ज्वजलपा सर, ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा, ज्वजलपा, नमस्ते। हजुर, सर म्हफु? एकदम म्हफु। अले आः थ्व स्कुलया पति, ब्वनेकुथिया पति सेसन नकतिनि जक सुरु जूगु खः धायेत ला, स्वंगू 3 महिना ला सिधइ धुंकल। हजुर। अले सां नं सेसन ला नकतिनि नकतिनि जक सुरु जू, छाय्धाःसा टर्मिनल एक्जामत अथे नं मवःनि, थ्व सेसन गुकथं न्ह्यानाच्वंगु दु? एकदमै बांलाक न्ह्यानाच्वंगु दु। सुरु मजू मखु, सुरु जुइ धुंकल। थ्व श्रावण महिना अप्वःसिया चाहिँ श्रावण महिना चाहिँ फर्स्ट टर्म एक्जाम सुरु जुइ। वइसिया न्ह्यः चाहिँ झीसं युनिट टेस्ट कायेगु यानाच्वनागु व सिधये धुंकल। आः चाहिँ फर्स्ट टर्म सुरु जुयाच्वंगु दु। थौंनिसें सुरु जुल झीथाय् चाहिँ। थौंनिसें, हजुर। हजुर। धाःबलय् सेसनया पति सुरु, थ्व एक्जाम चाहिँ सुरु जुइ धुंकल। हजुर, हजुर। हजुर। चाहिँ काठमाडौं मोडल स्कुलय् चाहिँ थौंनिसें सुरु जुल। ओके, काठमाडौं नेवाः किन्डरगार्टनय् चाहिँ भचा छुं दिं लिपा तिनि सुरु जुइ अन चाहिँ। अच्छा, अच्छा। अले थ्व काठमाडौं नेवाः किन्डरगार्टनय् नं मस्तय्त एक्जामय्, दैनिक फिजिकल एक्जामय् कयादी खः कि गथे खः? एक्जाम धकाः एक्जाम मखु, एसेसमेन्ट खः। गुलि न्हापा झीसं ब्वंकातःगु चिज चाहिँ मस्तय्सं लुमंका तः ला मतः ला, अथवा चाहिँ लुमना च्वं ला मच्वं ला, वइत चाहिँ झीसं छगू, धाःकि, रिफ्रेसमेन्ट अथवा चाहिँ रिकलया हिसाबं चाहिँ झीसं मस्तय्त चाहिँ एक्जामया रूप धाः ला, एसेसमेन्ट धाः ला, व किसिमं चाहिँ झीसं कयाच्वनागु दु का। अच्छा, अच्छा, अच्छा। अले जिं न्हाचः न्ह्यथना थें छितः फोटोग्राफी पेसा यक्व इन्ट्रेस्ट दु जुल मला, छु, व क्षेत्रय् इन्ट्रेस्ट दु धकाः धयादिल मला। छाय् चाहिँ छगू शिक्षा पेसाय् ल्ययादियो, छाय् उकिसं नं आः थ्व ब्वनेकुथि ब्वंकेगु नं उकिसं नं नेपाल भाषा ब्वनेकुथि हे छाय् ल्ययादियो? छु उद्देश्य अले छु? जि फोटोग्राफी चाहिँ खासै शौखिन जक खः। फोटोग्राफी चाहिँ मचांनिसें शौखिन का। अब फोटोग्राफी क्यामेरा खन धाःसा चाहिँ भतिचा म्हिते मास्ति, प्ले याये मास्ति दु नि। खः। तर नं चाहिँ छु धाःसा फोटोग्राफी व टाइमय् चाहिँ छु धाःसा क्यामेरा, ठिकै क्यामेरा न्याःगु चाहिँ अवस्था नं मरु। व फु नं मफु। आः जि चाहिँ धाःगु खःसा फ्यामिली ब्याकग्राउन्ड चाहिँ व टाइपया चाहिँ फ्यामिली ब्याकग्राउन्ड नं मखु। व जूगुलिं थाकुल। लिपा चाहिँ आः तःधि जुं जुं वंलिसे चाहिँ छगू धाले, स्कुल लाइफंनिसें, जि स्कुलंनिसें चाहिँ छु धाःसा छेँय् पासापिन्त चाहिँ ब्वंकाच्वनेगु दु नि। अले ब्वंकु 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 चाहिँ ब्वंकेगु क्षेत्रय् लगे जुल, ब्वंकेगु क्षेत्रय् लगे जुल। पासापिं नाप चाहिँ च्वना, पासापिं नाप सल्लाह याना चाहिँ काठमाडौं मोडल स्कुल चाहिँ चाय्‌कू खः झीसं। काठमाडौं मोडल स्कुल चाय्‌कू थौं 2050 सालय् झीसं चाय्‌कू जुल। व ल्याखं धाःबलय् चाहिँ 30 वर्ष, जि चाहिँ शिक्षण पेसा चाहिँ 30 वर्ष न्ह्यःने छेँ आबद्ध जुयाः चाहिँ वयाच्वना। व दथुइ चाहिँ यक्व थथ्याः क्वथ्याःत नं वल मला। तर अय्‌सां नं चाहिँ शिक्षण पेसा चाहिँ छगू गय् धाःसा मर्यादित पेसा धकाः धाइ। तसकं न्ह्यइपुसे च्वं, न्ह्यइपुसे च्वं, मस्तय् नाप चाहिँ व म्हितु म्हितुं थौं चाहिँ 30 वर्ष गु बिते जू, 30 दँ बिते जू नं चाहिँ झीसं चाये मचायेक बिते जुल। अले थ्व काठमाडौं मोडल स्कुल नाप काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन नाप नापं खः कि इस्टाब्लिस जू? स्कुलया ड्युरेसन चाहिँ अथे 5 मिनेट ड्युरेसन खः। तर काठमाडौं मोडल स्कुल चाहिँ ताःई लिपा तिनि झीसं चाहिँ चायेकल जुल। जि 2050 सालय् चाहिँ काठमाडौं मोडल स्कुल चले न्ह्याका, पलिस्था याना न्ह्याका। खास काठमाडौं मोडल स्कुलया पलिस्था जू नं चाहिँ छु धाःसा, स्कुलय् पासापिन्त चाहिँ 6-7 चाहिँ ब्वंकाच्वनागु जिं, पासापिन्त जिं ब्वंक्यू थःम्हेस्यां। अले ब्वंकु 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 ब्वंकु, अले आः छु याये ले धकाः धाइ ला। अले व टाइमय् जि प्रभात स्कुलय् ब्वनेगु का, जि सिगलय् प्रभात स्कुलय् ब्वनेगु। प्रभात स्कुलय् झी हेडमास्टर नाति काजी सरं चाहिँ अले का छिमि छु याये धकाः धाइ ला, जिपिं चाहिँ वनातुं च्वनेगु दु नि। व टाइमय् चाहिँ जि हानं चाहिँ गय् धाःसा प्रभात माध्यमिक विद्यालयलय् चाहिँ भाषा साहित्य चाहिँ उत्थान यायेमाः धकाः झीसं प्रभात साहित्य पाला धकाः छगू दय्‌कातयागु दु। अले व प्रभात साहित्य पाला पलिस्था याये धुंकाः लिपा जिपिं चाहिँ प्रभात साहित्य पालाय् वये वनेगु चाहिँ क्रम चाहिँ यक्व चले जुल। वना। अय् जु जु सरया लिसे चाहिँ अन हेडमास्टरया लिसे चाहिँ यक्व चाहिँ घनिष्ठता जुइ धुंकाः लिपा अले सरं चाहिँ, "ए, छिमि छु याना नयेगु का?" धकाः धाइ ला। अले ज्यूसा का स्कुलय् चाय्‌कि धकाः धाल। अथें सल्लाह याना ख्याःला न्हिला जुइक पासापिं नाप चाहिँ सल्लाह याना सरं नं हेल्प यानादिल, हःपाः बियादिल। अले व स्कुल इस्टाब्लिस याना। स्कुल इस्टाब्लिस यां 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 चाहिँ छगू थें छु चाइवल धाःसा मचासं व छेँय् छेँय् चाहिँ मांभाय् ल्हाः हे त्वःता वनाच्वंगु अवस्था जिं खना वल। थथे पुगु ज्याउ धाःसा ला कन्हय् ला चाहिँ मांभाय् ला ल्यनी मखुत। व जूगु कारणं यानाः चाहिँ अले व टाइमय् ठ्याक्क झी दीपक सरं चाहिँ नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियान चाहिँ चले यानाच्वंगु टाइम। अले व इलय् चाहिँ दीपक सरया नाप नं चाहिँ सल्लाह जुल। वय्‌कःया नाप चाहिँ सल्लाह जुइ धुंकाः जिं खास ला व नेवाः भाषां ब्वंके धइगु चाहिँ चाहना दःसां नं जिं वय्‌कःयात चाहिँ व्यक्त चाहिँ मयाना। अले काठमाडौं किन्डरगार्टन जक तये धकाः चाहिँ बिचाः याना। सरं चाहिँ अले बिचय् दथुइ छगू नेवाः छगू नं थप याये माली का धकाः धयादिल, कासा का धकाः याना। अले काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन निंतिं जन्म चाहिँ व किसिमं जुल। अले आः लाय् गय् याना तयेगुलिइ ला, नेपाल भाषा ब्वंकेगुलिइ तसकं चाहिँ ग्याः चिकु दु नि। प्यारेन्ट्सपिं वइ ला मवइ ला, मस्त तये हइ ला महइ ला। छगू हःपाः चाहिँ छुकिं जक चूला धाःसा चाहिँ मोडर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुल व टाइमय् जि न्ह्याःगु। उकिया सफलता लिपा चाहिँ जितः नं चाहिँ छुं न छुं चाहिँ थुथुइलय् चाहिँ वन धाःसा चाहिँ जुइ धइगु चाहिँ परिवर्तन चाहिँ वइ, ह्यूपाः वइ धइगु चाहिँ व आशा बल धुंकाः अले जिं नं चाहिँ छु धाःसा काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन नां तयाः चाहिँ न्ह्याका। 2064 सालं न्ह्याकागु का चाहिँ जिं थ्व काठमाडौं मोडल स्कुल न्ह्याकाः चाहिँ उया अनुभव नाप नाप नेपाल भाषा नं चाहिँ ब्वंकेबलय् चाहिँ गयो किसिमं चाहिँ मस्त चाहिँ मतलब झीसं नेपाल भाषायात नं चाहिँ छु धाःसा थन हानं चाहिँ छु धाइ वइत रिनेसेन्स धाल छु धाइ पुनर्जागरण, भाषाया पुनर्जागरण चाहिँ जागरण, सांस्कृतिक पुनर्जागरण मला। अन चाहिँ छु धाःसा झी तनहुँपट्टि चाहिँ सीप, कला कौशलया विषयलय् चाहिँ हानं नं चाहिँ मतलब गु किसिमं चाहिँ न्ह्यथने बी धइगु हिसाबं चाहिँ व उद्देश्य तयाः व आजु तयाः चाहिँ काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन पलिस्था याना। सिक्क थाकुल। जिं ला लगभग 7-8 महिना ला निम्ह जक मस्त तयाः चले याना जिं। निम्ह जक मस्त ला। पलिस्था जुइ धुंकाः। पलिस्था जुइ धुंकाः, काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन पलिस्था जुइ धुंकाः। छगू ला भाषिक कारणं चाहिँ छु धाःसा चाहिँ मस्त तयेगु चाहिँ दुविधा सायद जुइ फु का, प्यारेन्ट्सपिनिगु जुइ फु। अले मेगु चाहिँ छु धाःसा व स्कुल दु धइगु चिज मसियाः नं जुइ फु। अले जिं व नं छम्ह भिन्चा तयाः चले याना दु नि, 6-7 महिना भिन्चा छम्ह जक। व नं 8 महिनाया दौरानय् चाहिँ मेम्ह मचा छम्ह वल। अय् यानाः चले यां यां थौं झीथाय् चाहिँ जि काठमाडौं नेवाः किन्डरगार्टनय् Play group, nursery, LKG, UKG प्यंगू क्लासय् 115 जना मस्त तक कलेक्सन याना। हला, कलेक्सन याना, जस उत्साहपूर्वक हे जुल। 2 वर्ष तक ला जितः चाहिँ आः जि स्कुल चले च्वनागु चाहिँ थाय् धइगु, जि थः दाजुकिजापिनिगु थाय् जुल, जिं थाय् कयातयागु। तःबा दु, तःबानं चाहिँ, हे, छ नेवाः नां तःगुलिं चाहिँ थ्व स्कुलय् मस्त मवः का धकाः धयादिल नि। अले जिं चाहिँ अथे मखु तःबा, धैर्य यायेमाः, मस्त वइ धकाः धाधां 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 लिपा चाहिँ अले 115 म्ह मस्त दुबलय् चाहिँ तःबानं चाहिँ छं धाःगु ला खः खनी का, आः वल का धकाः त नि। जि घरपति जूसां जितः चाहिँ काय् थें थाना यंका त नि। एकदमै काय् सरह मानय् याना, थौं तक नं, थौं वय्कः ला मदये धुंकल, तर वय्कःया काय्‌पिन्त नं, का, व राजेन्द्रयात चाहिँ छिमिसं उखे थुखे याये मखु नि, हेबाय् चबाय् याये मखु, बांलाक तयातइ धकाः त नि। व धयाथकल धकाः चाहिँ छि घरपति तःबानं नं छि, तःबाया काय्‌नं थौं तक नं धयाच्वनी त नि। अय्‌जुयाः चाहिँ तसकं व टाइमं चाहिँ सपोर्टिभ रोल म्हितादिल। जुं जुं आः थौं नि, अले भुखाय् ब्वल, भुखाय् ब्वया लिपा गु झीसं काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन चले यानातयागु चाहिँ पुलांगु थासय् चले यानातयागु, व थासय् चाहिँ च्वनेगु अवस्था मन्त का। व छेँ एकदमै स्यन, स्यन धकाः लिपा अन च्वनेगु अवस्था मरुबलय् चाहिँ छु याये छु याये, मस्त ला चाहिँ 115 म्ह दयेधुंकूगु, 115 जना मस्त दयेधुंकूगु। व मस्त ला घटे जुं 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 वं, अब च्वनेगु थाय् मन्त, एकदम कन्जस्टेड हला। सामान दक्व छरपष्ट जुयाच्वं, उखें थुखें उखुला थुखुला मदय्क छरपष्ट जुयाच्वं। अब व इन्भाइरोमेन्ट बियातयागु खः, व इन्भाइरोमेन्ट मरुबलय् चले याये थाकुल। हानं मस्त घटे जुं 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 वं, 40 म्ह मस्त थें चले जुल। आः छु याये होला? हानं थुके चाहिँ पासा मय्‌सां चाहिँ, ए, जिगु थन छगू जग्गा दु, खाली दु का, मेपिन्सं धाः वयाच्वन, छु याये धकाः। स्कुलय् बी ला धकाः। छं स्कुलय् ब्यू खःसा चाहिँ जितः बिले सा, जिं चले याये धकाः धायेबलय् वइनं 16 माथि 17 जुल। अले थःम्हेस्यां चाहिँ थन दय्काः न्ह्याकाः थौं तक चाहिँ चले यां। आः नं झीसं चाहिँ छु धाःसा छगू ब्याक टु पुलांगु स्टेजय् चाहिँ थ्यनाच्वंगु दु। लगभग आः थौंकन्हय् चाहिँ प्यंगू क्लासय् चाहिँ मुक्कं यानाः 75 म्ह मस्त चाहिँ आः ब्वनाच्वंगु दु का। आः चाहिँ व हिसाबं ब्वनाच्वंगु दु, बांलाः। अच्छा, धाःबलय् थ्व जिं गु खना व बिल्डिङ चाहिँ न्हापा पुलांगु बिल्डिङ चाहिँ मखु, व थ्व स्वयाः न्ह्यः चाहिँ मेथाय् दु। ए, थ्व स्वयाः न्ह्यः चाहिँ झी मेथाय् खः मला, मेथाय् जुल। अले अन चाहिँ व स्यने धुंकाः लिपा चाहिँ झी थुके चाहिँ सिफ्ट जुयाः चाहिँ आः तयातयाथाय् अन सिफ्ट जुयाः। गुलि नं जुइ, बांलाःया लागि हे जुइ धकाः धाःथें चाहिँ जुयाच्वन। अथवा बिल्डिङया लोकेसन, अन वया चाहिँ, अन थनयागु इन्भाइरोमेन्ट स्वयेबलय् चाहिँ प्यारेन्ट्सपिन्सं चाहिँ यक्वस्यां चाहिँ यय्कू खन धकाः। खय्‌त ला पुलांगु थासय् नं चाहिँ झीसं बांलाक हे लोकेसन प्लस अन इन्भाइरोमेन्ट बियाः चले याना वयागु खः। आः थन चाहिँ व हिसाबं चाहिँ झीसं बियाच्वना। बांलानाच्वंगु दु। हुने चाहिँ छु धाःसा प्यारेन्ट्सपिं चाहिँ नेवाः मखुपिं प्यारेन्ट्सपिन्सं नं उलि हे सपोर्टिभ रोल म्हिताच्वंगु दु। झीसं गैर नेवाःत नेवाः भाषां ब्वंकेगु जूसां नं, झी खँय् भाषां, नेवाः भाषां नितां ब्वंकेगु खः। अले इङ्ग्लिस भाषां। झीसं आः थौंकन्हय् ग्लोबलाइजेसन टाइम जुइ धुंकल। छगू हे भाषा जक कयाच्वनाच्वनेगु सम्भावना चाहिँ मरु, व कथं नं न्ह्याये फइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ छु धाःसा प्रायोरिटी चाहिँ पहिलो बेसिस चाहिँ अंग्रेजी हे खः। अले व धुंकाः लिपा चाहिँ झीसं चाहिँ जस्तै आः मस्तय्‌त चाहिँ स्यनेबलय्, न्हापा न्हापा झीसं ब्वना वयाच्वनाबलय् चाहिँ मतलब, CAT CAT, CAT money भौचा धकाः झीत स्यनी। व आः झीसं चाहिँ CAT CAT, CAT money बिरालो धकाः स्यनी न्हापा झीत, झी स्कुलय् वनाबलय्, जिपिं स्कुलय् वनाबलय् तक दु नि। बिचय् छकः चाहिँ नेपाली भाषा छ्यलेमाःगु दु नि। आः थन झीसं चाहिँ छु यानाच्वना धाःसा CAT CAT, CAT money भौचा धकाः डाइरेक्ट चाहिँ अन स्यनाच्वनाबलय् अःपु धायेकल। जिं ब्वनाच्वनागु टाइमय्, झीसं ब्वनाच्वनागु टाइमय् तक चाहिँ, के धाःसा थःगु नेवाः भाय् चाहिँ थर्ड ल्याङ्ग्वेज थें जूगु ला। पहिला चाहिँ इङ्ग्लिस सय्‌केत चाहिँ छु धाःसा दकलय् पहिला इङ्ग्लिस स्यनेत CAT CAT धायेमाः, CAT CAT धुंकाः बिरालो धायेमाः, बिरालो धुंकाः भौचा धायेमाः जूबलय् चाहिँ व स्वंगू स्टेज चाहिँ थुइ वने धुंकाः तिनि चाहिँ नेवाः भाषा ब्वनेबलय् चाहिँ झीत गुलि इङ्ग्लिस स्यनेत गुलि थाकुल जुइ मला। तर आः थौंकन्हय् चाहिँ अथे मखु, झीसं थन ब्वनाच्वनागु चाहिँ नेवाःतय् मस्तय्‌त चाहिँ नेवाः भाषां हे, अन वया चाहिँ आः नेपाली भाय् ल्हाइपिं, खँय् भाय् ल्हाइपिं मस्तय्त चाहिँ खस भाषां हे चाहिँ छु धाःसा झीसं डाइरेक्ट ट्रान्सलेट यात धायेबलय् चाहिँ मस्तय्सं यक्वसियां याकनं चाहिँ छु धाःसा खँय् भाय् नं सय्कल, नेवाः भाय् नं सय्कल, अन वया चाहिँ इङ्ग्लिस भाय् नं सय्कल मला। व जूगुलिं चाहिँ अःपुक स्यनाच्वंगु दुथाय् चाहिँ जितः चाहिँ ताःका। भाषाया सवालय् खँ ल्हायेगु खःसा व किसिमं चाहिँ जुयाच्वंगु दु। अले प्यारेन्ट्सपिन्सं नं चाहिँ छु धाःसा यक्वसियां अजू चायाच्वं थौंकन्हय् प्यारेन्ट्सपिं, जस्तै आः थन चाहिँ 10 नसे 3, 45, 6 नसे 4 धकाः स्यना छ्वयेगु। अन वया चाहिँ छु धाःसा कछला, थिंला, प्वय्‌ला धकाः चाहिँ स्यना छ्वयेगु दनि। अले त नेवाःतय्‌गु झीगु पुलां पुलांगु व गु तनावने धुंकूगु चाहिँ शब्द चाहिँ हानं रिभाइभ जुइबलय् चाहिँ प्यारेन्ट्सपिं चाहिँ अचम्म जुइगु दनि। हो का, जिं हे मसये धुंकल का, 10 नसे 3, 45, 6 नसे 4 धकाः धाःगु ला जिं हे मसी धुंकल। थ्व कछला, थिंला, प्वय्‌ला धकाः धाःगु खँ व जिं हे मसी धुंकल। तर मस्तय्‌सं चाहिँ छु धाःसा छेँय् व धयाच्वनीबलय् चाहिँ जिमित गुलि लय्‌ताः वः थौंकन्हय् धकाः। अभिभावकपिं, हामाजुपिं नं चाहिँ यक्व लय्‌ताः बांलानाच्वंगु दु। झीसं एकदम नेवाः स्कुल दयाः चाहिँ जिमित अःपुल नि धकाः चाहिँ तसकं तसकं पोजिटिभ फिडब्याक्सत नं चाहिँ वयाच्वंगु खनाच्वना। हजुर, हजुर, ओके, थुकिया झ्वलय् दइ, मस्तय्‌सं हानं स्कुल ब्वनेकुथि सय्‌का वंगु पति गुलि तक छेँय् आमापिन्त मला, अथे स्यं धकाः दइ नि, अथे छिं मस्यू पति सय्‌के फु धकाः गुलि तक एक्सपिरियन्स अय् पति सेयर जू छितः? प्यारेन्ट्सपिनि? हजुर। प्यारेन्ट्सपिन्सं नं यक्व इन्ट्रेस्ट, मस्तय्‌सं इन्ट्रेस्ट तःथें प्यारेन्ट्सपिं नं इन्ट्रेस्ट ला। अले मस्तय्‌सं ब्वने धुंकाः लिपा ला प्यारेन्ट्सपिन्सं ला ब्वने माल हानं। सीके माल, सय्‌के माल, मला। अले मस्तय्‌सं मम्मी थ्व धाःगु छु, व धाःगु छु धकाः चाहिँ न्यनाच्वनीबलय् धाये मफुत कि ला। मांबौपिन्त नं चाहिँ छु धाःसा मछिना वइ। अले अय्‌जूगुलिं चाहिँ छु धाःसा प्यारेन्ट्सपिं नं चाहिँ थुकिं यानाः चाहिँ छु धाःसा झी गु छगू टाइम, छगू जेनेरेसन धाले झी स्वयाः चाहिँ, जिपिं स्वयाः धायेमाल का, जिपिं स्वयाः चाहिँ छगू ब्याच क्वय्, आंगनबाडीपिं निगू ति जेनेरेसन छेँ धायेमाल थें च्वं जिं स्वयेबलय् दनि। छेँ छेँ चाहिँ खँय् भाय् स्यनीगु चाहिँ अप्वः चलन चाहिँ अन थाय् लाक वःगु खनाच्वना जिं दनि। अले व वये धुंकाः लिपा चाहिँ गु नेवाः भाषां आखः ब्वंकेमाः नि, नेपाल भाषां नं आखः ब्वंकेमाः, अथवा चाहिँ मातृभाषां नं चाहिँ आखः ब्वंकेमाः नि धइगु गु अभियान चाहिँ मतलब न्ह्याः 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 वन। आः चाहिँ छु धाःसा छेँ छेँ मनूतय्‌सं कम से कम नं चाहिँ छु धाःसा नेवाः भाय् स्यनेमाः नि धइगु व ड्रास्टिकली चेन्ज मवःसां नं ग्रेजुअल चेन्ज चाहिँ थन चाहिँ मतलब वइच्वंगु चाहिँ अवस्था दु नि। अले प्यारेन्ट्सपिन्सं नं मस्तय्‌त चाहिँ सःसां मसःसां, ल्वाकछ्याना जूसां नं चाहिँ छु धाःसा नेवाः भाय् चाहिँ स्यनाच्वंगु अवस्था दु। प्यारेन्ट्सपिन्सं नं चाहिँ सय्‌काच्वंगु अवस्था दु। आः थन झीसं चाहिँ स्कुलय् प्यारेन्ट्सपिं नाप मिटिङ च्वंबलय् नं नेवाः भाषां मिटिङ कन्डक्ट याःगु जुल मला। नेवाः भाषां मिटिङ कन्डक्ट याः, अले गुलिगुलिं मथूपिन्त चाहिँ हानं चाहिँ बरु छकः चाहिँ ट्रान्सलेट यानाः धायेगु खः ला, अथवा चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ छिंक धायेगु खः ला, चाहिँ व हिसाबं यानाः खँ ल्हाःगु जुल। अले मिटिङ कन्डक्ट याःबलय् झीसं चाहिँ नेवाः भाषां कन्डक्ट याःगु जुल। गुलिं मथू धकाः नं धाइ, तर थ्व मथू धकाः धाःबलय् चाहिँ जिं नकतिनि धयाथें हानं छकः चाहिँ वय्‌कःपिनिगु भाषां चाहिँ धयाबिल धाःसा चाहिँ, ओके, चाहिँ वय्‌कःपिन्सं सहज धायेकादी, अःपु। थ्व चाहिँ झीपिं लसताया खँ जुल। जिं स्वयेबलय् चाहिँ आः थ्व छुं टाइम लिपा चाहिँ नेवाः भाय् ल्हाइपिनिगु चाहिँ ल्याः चाहिँ अप्वः जुयावइ चाहिँ खना का जिं। तर छगू दुर्भाग्य खँ चाहिँ छु धाःसा थ्व काठमाडौं महानगरपालिका दुने चाहिँ गु स्कुल स्कुलय् चाहिँ नेपाल भाषा ब्वंकेमाः धकाः चाहिँ गु अभियान अथवा छगू नीति चाहिँ मतलब दय्‌काः चाहिँ व अन्तर्गत वनाच्वन। उके चाहिँ जितः छगू दुःख ताः चाहिँ छु धाःसा महानगरपालिकां चाहिँ सामुदायिक स्कुलतय्‌त चाहिँ करिकुलम अनुसार यात अथवा महानगरपालिका अन्तर्गत जूगुलिं चाहिँ व सामुदायिक स्कुलतय्‌सं ला चाहिँ ब्वंके माल। तर व सामुदायिक स्कुलय् ब्वनीपिं मस्त चाहिँ छु धाःसा स्थानीय मस्त मखु। अन पिने वयाः ब्वनाच्वंपिं मस्त दु। अले ल्याः चाहिँ अप्वः चाहिँ अथवा झी थन स्थानीय मनूत चाहिँ, स्थानीय मस्त चाहिँ प्राइभेट स्कुलय् अथवा चाहिँ संस्थागत स्कुलय् चाहिँ ब्वनाच्वंगु हिसाबं चाहिँ संस्थागत स्कुलय् चाहिँ उलि प्रेसराइज मन्त। गभर्नमेन्टं चाहिँ अनुगमन यानाच्वंगु अवस्था नं मरु बांलाक। व अनुगमन नं मरु। अले स्कुलतय्‌सं चाहिँ मनपरि ढंगं चाहिँ छु धाःसा ब्वंकाच्वंगु थें जूगु फिलिङ्स चाहिँ अय् चाहिँ जिं ताय्‌काच्वना। अले आः सय्‌कीपिं चाहिँ छु धाःसा गैर नेवाःतय्‌सं चाहिँ नेवाः भाय् सय्‌का वनी जुल। नेवाःतय्‌सं चाहिँ छु धाःसा नेवाः भाय् सय्‌केगुपाखें वञ्चित जुया वने मालीगु चाहिँ अवस्था, आःयागु अवस्था व किसिमं चाहिँ ब्वलनाच्वंगु दु। व चाहिँ तसकं दुःखयागु चाहिँ खँ जुल मला। आः थुके नं चाहिँ छु धाःसा महानगरपालिकां चाहिँ दक्वलि नं संस्थागत विद्यालय दु, महानगरपालिकायागु 32 वडा दुनेयागु चाहिँ वडा दुने। अन चाहिँ बांलाक नियमन अनुगमन यानाः चाहिँ यदि ब्वंका मच्वंगु खःसा चाहिँ अन चाहिँ प्रेसर बियासां चाहिँ छु धाःसा व लागा दुने चाहिँ ब्वंके माली। त्यो जिगु चाहिँ मान्यता चाहिँ व जुल। मला। जिं ला अखुन्हु जिं सायद चाहिँ फेसबुकय् छगू स्ट्याटस नं च्वया। व स्ट्याटसय् चाहिँ छु धया धाःसा, आः मेगु 10 वर्ष लिपा पिनेपिन्सं चाहिँ नेवाः भाय् ल्हानाः चाहिँ काठमाडौं जिमि धकाः चाहिँ धाइगु अवस्था सिर्जना जुइ। झीसं चाहिँ छु धाःसा थःगु भाय् त्वःताः चाहिँ मेगु भाय् चाहिँ नालाः चाहिँ वनाच्वनागु दु मला। संस्थागत स्कुलय् चाहिँ छु धाःसा छुं मखुसां काठमाडौंलय्, काठमाडौं महानगरपालिका दुनेयापिं चाहिँ 75% मस्त चाहिँ छु धाःसा संस्थागत स्कुलय् ब्वनाच्वंगु दु, निजी स्कुलय् ब्वनाच्वंगु दु धाःबलय् व 75% मस्त निजी स्कुलय् ब्वनाच्वंपिन्सं ला चाहिँ नेवाः भाय् ब्वनी खनी मखुत। तर झीसं काठमाडौं मोडल स्कुलय् चाहिँ छगू तगिमंनिसें, छगू तगिमंनिसें मखु, क्वंनिसें चाहिँ प्री लेभलंनिसें चाहिँ क्लास 8 तक ला कम्पलसरी हे ब्वंकाच्वनागु दु मला। अन वया चाहिँ छु धाःसा 9 व 10 झीथाय् तइ मतया विषय। 8 तक चाहिँ कम्पलसरी व नं चाहिँ छु धाःसा गभर्नमेन्टया चाहिँ नीति अनुसार चाहिँ छु धाःसा गुलि पाठ्य घण्टा, पाठ्यभार बीमाःगु खः, व हे हिसाबं झीसं क्लास कयाच्वनागु दु मला। अले व कइबलय् चाहिँ झीत छगू छुं नं थाकु धाःसा, जिगु जःखः च्वंगु स्कुलतय्‌सं चाहिँ नेपाल भाषा मब्वंकू। अले जिं जक ब्वंकाच्वना। आः जिं ब्वंकाच्वनाबलय् चाहिँ झीत चाहिँ गयो आक्षेप वल धाःसा, अब आः थौंकन्हय् जि काठमाडौं मोडल स्कुलय् चाहिँ गैर नेवाःतय् मस्त नं यक्व दु वन। पछि पछि धाइ थें का, गैर नेवाःतय् मस्त नं वल। दुगु गैर नेवाःतय् मस्तय्‌सं चाहिँ जिमिसं छाय् ब्वनेगु छिमिगु भाय्? मला, थन लिक्क लिक्क च्वंगु स्कुलं ब्वंका मच्वं, छिमिसं जक छाय् ब्वंके माः, छं जक छाय् ब्वंके माः धइगु व क्वेसन ज्वनाः चाहिँ जिथाय् वइच्वं। अले आः लिक्क च्वंगु स्कुल जिं चाहिँ ब्वंके माः धकाः ब्वंकाच्वना। तर लिक्क च्वंगु स्कुलं चाहिँ मब्वंकीबलय् जिथाय् ब्वनाच्वंपिं गु गैर नेवाःतय् मस्त ला चाहिँ छु धाःसा मेथाय् स्कुलय् सिफ्ट जुइगु चाहिँ सम्भावना चाहिँ यक्व दत। उकिं यानाः चाहिँ जितः चाहिँ थ्व गबलें गबलें चाहिँ मछिंसे च्वनागु अवस्था चाहिँ थ्व दु। आः गभर्नमेन्टं चाहिँ मखु छिमिसं ब्वंके माःनि का महानगरपालिकां थ्व नीतित चाहिँ कडी कडाउ यानाबिल धाःसा चाहिँ जितः व समस्या वइ नं मखु। प्लस चाहिँ छु धाःसा झी नेवाः मस्त गु ब्वनाच्वंपिं दु, इमिसं चाहिँ छु धाःसा इमिसं थःगु भाय् ब्वनेगु गु अधिकारपाखें चाहिँ इपिं वञ्चित जुइ माली मखु, मेमेथाय् स्कुलय् ब्वनाच्वंपिं नं मस्तय्‌सं। हानं मेगु छगू समस्या चाहिँ छु धाःसा भतिचा जि ब्वला ब्वंकाच्वना स्कुलय्, नेवाः भाय् ब्वंकाच्वना। व ब्वंकाच्वंसां नं चाहिँ छु धाःसा नेवाः भाय् विरोधी नेवाःतय् जुयाच्वन थन। आः जिं थन चाहिँ छु धाःसा मासय् धयाच्वना मला। आः गुलि थुके चाहिँ अःखः लिच्वः लाइ व चाहिँ जिं छगू दया दनि दनि। तर बाध्यता वया खः दनि। नेवाः भाय् ब्वंके माला झी थः हे अभिभावकपिं नं यक्व ला मखु, दु का, मतलब व झी पतिचा ल्याखा फइ मखु, यक्व दु मला। गुम्हय्‌सित चाहिँ नेपाल भाषा ब्वंकाः चाहिँ मछिनाच्वंगु दु नि। छु ब्वंकू, छु ब्वंकू, छाय् ब्वंकू, छाय् ब्वंकू। नि, स्कुलयुपति आपालं मखु तर छगू निगू स्कुलयु प्रिन्सिपलपिन्सं नं नेवाः जूसां नं थः स्कुलय् मतय्‌पति अय्‌पति नं यक्व केसेस नं दु नि सा। हजुर, हजुर। हजुर। उकिं यानाः चाहिँ छु धाःसा जि ला नेवाः नुगः दुलिं चाहिँ जिं दक्वसिनं कन्भिन्स याना, प्यारेन्ट्स नेवाःतय्‌त नं, गैर नेवाःतय्‌त नं कन्भिन्स याना चाहिँ जिं न्ह्याकाच्वना, ब्वंकाच्वना मला। नेवाःतय्‌सं हे चाहिँ छु धाःसा भतिचा नेवाःत प्यारेन्ट्सपिन्सं अथवा चाहिँ हामाजुपिन्सं नं थः मस्तय्‌त गन ब्वंकातयागु खः, अन स्कुलय् चाहिँ नेवाः भाय् ब्वंकातःगु दु कि मदु। महानगरपालिकां चाहिँ गु छिमिसं ब्वने दयेमाः नि धकाः चाहिँ गु अधिकार ला बी धुंकल। व अधिकारयुपति चाहिँ प्रयोग छ्यलाच्वंगु दु कि मदु, छ्यले फइच्वंगु दु कि मदु, जिमि मस्तय्‌सं नेवाः भाय् ब्वने खनाच्वंगु दु कि मदु धकाः चाहिँ झी हामाजुपिन्सं नं चाहिँ थः ब्वंकातःगु स्कुलय् चाहिँ मस्तय्‌त चाहिँ छगू हिसाबं चाहिँ ब्वंकातःगु दु कि मदु धकाः चाहिँ स्वल, स्वये धुंकाः चाहिँ अन ब्वंकातःगु मदुसा चाहिँ सम्बन्धित थासय् चाहिँ उजुरी तयाः चाहिँ अनुगमन याकेगु पति ग्वसाः जुल धाःसा चाहिँ झी 75% गु मस्त काठमाडौँ स्वनिगः दुनेपिं 75% मस्त गु दु। इमिसं नं चाहिँ छु धाःसा झीगु थःगु पति भाय् ल्हाये खनीगु पति अवस्था सिर्जना जुइगु पति चाहिँ जितः ताः का। गुलिस्यां गुलिस्यां नेवाःतय्सं चाहिँ छम्ह निम्हस्यां चाहिँ, मखु, अथवा विज्ञान नं चाहिँ नेपाल भाषां ब्वंके दयेमा, अथवा चाहिँ म्याथमेटिक्स नं नेवाः भाषां ब्वंके दयेमा, अथवा चाहिँ छु धाइ, सोसियल स्टडिज नं नेवाः भाषां ब्वंके दयेमा धकाः चाहिँ थथे किसिमं चाहिँ तर्क तयाः चाहिँ छथ्वः झी हामाजुपिं चाहिँ व किसिमं नं चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु मला। व गुलि व्यावहारिक जुइ मला। आः ला झीसं थौंकन्हय् चाहिँ आः थ्व अवस्थाय् चाहिँ छु धाःसा महानगरपालिकां चाहिँ सुरुवात याःगु दु। व सुरुवात याःगु ज्यायात चाहिँ झीसं चाहिँ गथे फत अथे चाहिँ छ्यला कायेगु, थःगु पति अधिकारयात सदुपयोग यायेगु। अले माःथाय् चाहिँ उइत चाहिँ हानं हिला हिला अथवा चाहिँ यंकाः चाहिँ मतलब वनेमाःगु पति आवश्यकता चाहिँ आः खनेदु मला। झीगु पति हामाजु, जिपिं थें ज्याःपिं स्कुल सञ्चालकत दक्वस्यां चाहिँ छु धाःसा आः थ्व गु मौका वःगु दु, ह्वःताः वःगु दु, व चूलाःगु पति ह्वःताःयात चाहिँ गय् किसिमं फु, अय् किसिमं चाहिँ झीसं छ्यलेमाः धइगु पति चाहिँ जिगु पति चाहिँ धारणा जुल मला। आः व हिसाबं जिं चाहिँ यानाच्वना का। अले दुने जिमिसं दुने जगतसुन्दर ब्वनेबलय् चाहिँ मला सोसियल हेल्थ चाहिँ इङ्ग्लिसं ब्वनेगु जूसां नं थुइकेबलय् चाहिँ नेपाल भाषां हे मला। अले अथे जुइबलय् चाहिँ रिभिजन याये म्वाः का, छकलं थू का, छकलं धाइबलय् थू का मला। अले इङ्ग्लिस ला इङ्ग्लिसं जुइ जुल, नेपाली नेपाली भाषां जुइ जुल, अले नेपाल भाषा, अले व गुलि नं टेक्निकल टर्म्स दइ नि, व चाहिँ इङ्ग्लिसं हे नं, उकेत नं ट्रान्सलेट यायेबलय् व ला अवस्था ला दइ मखु मला। उकेत चाहिँ टेक्निकल टर्मयात चाहिँ गु भाषा खः, व हे भाषाय् छ्यलेगु। अले प्लस अले थुइकेबलय् चाहिँ दइ नि झीसं थःगु भाषां थुइकल कि याकनं थुइ धकाः धाये थें मला। अथे रिभिजन चाहिँ याये म्वाः। थ्व गुलि तक आः थौंकन्हय् पति स्थिति स्वयेबलय् गुलि तक थथे चाहिँ गुलि तक पोसिबल जुइ थें च्वं, थुकिं यानाः भचा भाषायात भचा असर परे जुइ खः कि, छाय् धाःसा छगू पेसय् वनाच्वंगु दु नि सा मला नेपाल भाषा ब्वंकेगु पति 2 वर्ष, अलमोस्ट 2 वर्ष, 3 वर्ष दे छगू पेसय् वनाच्वंगु दु, बांलाक प्रोग्रेस जुजुं वनाच्वंगु दु मला। अथे सब्जेक्ट नं दइ नि, मेगु मेगु पति सब्जेक्ट, एक्सेप्ट इङ्ग्लिस। मेगु मेगु सब्जेक्ट चाहिँ थथे नेपाल भाषां थुइकेगु पति अथे याना यंकूसा चाहिँ गुलि तक थुकिं असर परे जुइ कि, बांलाक असर परे जुइ कि बांमलाक असर परे जुइ थें च्वं? मखु, थुके चाहिँ लागि चाहिँ आः झीसं चाहिँ छु धाःसा मुख्यतया चाहिँ भाषायात नि चाहिँ कःघाये माल मला। भाषायात कःघाये माल। अनं वया चाहिँ मेमेगु विषय चाहिँ आः तत्कालया लागि चाहिँ झीसं चाहिँ नेपाल भाषां हे ब्वंकेगु चाहिँ मखु। आः चाहिँ नेपाल भाषाया साहित्य सम्बन्धी नि चाहिँ झीसं पहिले खँ ल्हाये माल मला। छाय् धाःसा विज्ञान धइगु चिज चाहिँ तसकं तःधंगु, तसकं भास्ट चिज खः। मला विज्ञान ला चाहिँ छु धाःसा झीसं नेवाः भाषां ब्वंकेगु पति आःयागु पति अवस्था व पोसिबल मरुनि। छाय् धाःसा गु अमेरिका थें ज्याःगु देश, बेलायत थें ज्याःगु देशं हे नं चाहिँ छु धाःसा टेक्निकल टर्म्सत, साइन्सया गु टर्म्सत, व साइन्स टर्म्सत ला चाहिँ ल्याटिन ल्ह्वया कयाच्वंगु दु नि। मला। अबलय् इमिसं ला ल्याटिन भाषां चाहिँ ल्ह्वया चाहिँ साइन्स ब्वंकाच्वन तिनि धकाः धाःसा, म्याथमेटिक्स ब्वंकाच्वन तिनि धकाः धाःसा, झीसं व नेवाः भाषां ट्रान्सलेसन यानाः चाहिँ आःयागु पति अवस्था ब्वंके व पोसिबल मरु, व पोसिबल मरु मला। तर छु याये फु धाःसा कम से कम झीगु पति चाहिँ न्हियान्हिथंया चाहिँ मतलब ज्या छ्यलेगु पति खँ ला झीसं नेवाः भाषां चाहिँ छ्यले दये माल नि, हला। अले मेगु छगू चिज चाहिँ छु धाःसा नां धइगु गुबलें ट्रान्सलेसन जुइ मखु। नां ट्रान्सलेसन याये मजिल। टेक्निकल टर्म्स चाहिँ ट्रान्सलेसन याये फइ मखु। अय्‌जुया आःयात चाहिँ विशुद्ध रूपं चाहिँ छु धाःसा झीगु भाषा संरक्षण जुइमा, झीगु चाहिँ सीप संरक्षण जुइमा। जिं अझ चाहिँ छु धाःसा थन थ्व टाइमय् चाहिँ जिं थन चाहिँ धाये मछिंसां चाहिँ खायो सत्य जूसां जिं धायेमाः मला। झीसं चाहिँ थुगु महानगरपालिकां चाहिँ गु किताब तयार यानाः चाहिँ गु पिहां वःगु दु। किताब तयार यानाः पिहां वःगुलिं चाहिँ जि भतिचा बिमति दु का थुके दु नि। जि थुके छुके बिमति धकाः धाःबलय् चाहिँ झीसं अप्वः संस्कृति चाहिँ कःघात जो। संस्कृति, संस्कार, परम्परा, व चिजयात चाहिँ अप्वः उके चाहिँ छ्यलाच्वंगु जुल। झीसं छ्यलेमाःगु छु ले धाःबलय् चाहिँ सीपयात चाहिँ बः बीमाःगु। दकलय् तःधंगु खँ सीप। झीसं छु सीप्यं? अधिकांश चाहिँ छु धाःसा येँ च्वंपिं जनता ला चाहिँ कृषिया चाहिँ मतलब ज्या याना वइच्वंपिं खः। उकी मध्ये चाहिँ छु धाःसा लाज्या रूपय् चाहिँ झीसं तान थाइ न्हापा, तान थाइपिं दु, थाइ थाइपिं दु, अन वया चाहिँ लं सुइपिं नं दु झीथाय् मला। मतलब थाज्या लाज्या धकाः चाहिँ याइपिं दु। आः थ्व थाज्या लाज्या विषयलय् चाहिँ, सीपिं विषयलय् चाहिँ अन चाहिँ तसकं हे चाहिँ छु धाःसा कम जक चाहिँ व चिजय् चाहिँ कःघातागु जुल। अप्वः संस्कृतितय् चाहिँ बः बियातःगु जुल, संस्कारतय् चाहिँ बः बियातःगु जुल। थुकिं जक चाहिँ छु धाःसा झी भाय् थाहां वइ धइगु चाहिँ अवस्था चाहिँ मरु का। छाय् मरु धाःबलय् भाषा संरक्षण जुइत छु जुइमाल दकलय् पहिला, पेसा दकलय् बांलाये माल। रोजगारयुक्त अवसर सिर्जना जुइमाल। रोजगारयुक्त अवसर सिर्जना जुइ धुनसाथ कि झीसं चाहिँ छु धाःसा का नेवाः भाय् चाहिँ ल्हानाः नं चाहिँ मतलब झीसं थःपिं लजगाः चूलाके फु खना धकाः धइपिं चाहिँ व सन्देश पिने वन धकाः धाल ला झीगु भाय् चाहिँ मतलब संरक्षण जुइ नि। मतलब व भाषां जब चाहिँ छु धाःसा ल्हाः म्हुतु चूलाकेगु अवस्था हे मरुसा भाय् धकाः सुं च्वनी मखु नि। थौंकन्हय् चाहिँ झीसं अब 9, 10 युक्ति चाहिँ गु करिकुलम खः, 9, 10 युक्ति करिकुलम ला नेपाल भाषा ला ऐच्छिक विषय जुयाच्वंगु दु। मखुला, व ऐच्छिक विषय जूका, ऐच्छिक विषय नं चाहिँ छु धाःसा अप्सनल म्याथ्स नाप चाहिँ ऐच्छिक विकल्प तयातःगु दु नि। अले व अप्सनल म्याथ्स युक्ति विकल्प चाहिँ नेपाल भाषा। छु क्यारियर दयेकेमाःपति मनुखं चाहिँ भाषा धकाः चाहिँ पियाच्वनी? वं ला पिए मखु, मखुला। वं ला चाहिँ छु धाःसा क्यारियर दयेकेमाःपति छम्ह इन्जिनियर बनेगुपति चाहिँ इच्छा तयाच्वंम्ह मचां, छम्ह डाक्टर बनेगु इच्छा तयाच्वंम्हपति मचां ला पक्का नं चाहिँ छु धाःसा भाषा धकाः पियाच्वनी मखु। वं ला चाहिँ छु धाःसा अप्सनल म्याथ्स हे ब्वनी, मखुला। अय्जूगु कारणं अप्सनल म्याथ्स ब्वनी धइबलय् चाहिँ वइ थःगुपति कन्हय् लागि चाहिँ भविष्य चाहिँ सुनिश्चित याःगु खः निसा। वइ थःगुपति चाहिँ एम दय्‌चिनि, व एम चाहिँ सुनिश्चित याःगु खः निसा। व ला नेपाल भाषा ब्वना ला जुइ मखु। आः थुकिया लागि चाहिँ झीसं चाहिँ गभर्नमेन्टयात चाहिँ मतलब भाषाया विषयलय्, भाषाया विकल्प भाषा तयाब्यु, मखुला, धकाः चाहिँ झीसं संघर्ष नं यानाच्वंगु दु। छगू पासापिं चाहिँ थ्व मजिल नि। थ्व अप्सनल म्याथ युक्ति विकल्पय् अथवा चाहिँ कम्प्युटर युक्ति विकल्पय् चाहिँ नेपाल भाषा तयातःगु चाहिँ थ्व मजिल। भाषाया विकल्प भाषा तयेमाल धइगु हिसाबं चाहिँ छथ्वः पासापिन्सं चाहिँ व किसिमं चाहिँ अन मतलब चाहिँ छु धाइ, संघर्ष यानाच्वंगु नं दनि। मखुला। यि क्वय्‌युक्ति खँय् चाहिँ छु जोड बीत्यनागु धाःसा चाहिँ आः छुं थ्व 2 वर्ष ला वन। आः मेगु 2 वर्ष, 3 वर्ष लिपा चाहिँ छु धाःसा थुके मगाः मचाःगुपति चाहिँ गु चिजयात चाहिँ परिमार्जन यानाः चाहिँ सीपैत अप्वः ध्यान बियाः चाहिँ यंके फत धाःसा चाहिँ मनूतय्‌सं अझ चाहिँ नेपाल भाषा ब्वनेगुलिइ चाहिँ इन्ट्रेस्ट तइ धइगु चाहिँ जिं चाहिँ ताय्‌काच्वनागु दु। मखुला, व चाहिँ परिमार्जन यायेमाःगु खँ जुल। मखुला, अब वये धुंकल झीसं युटिलाइज, अब छ्यलेमाःगु ला दये दु। मखुला, गु चिज वल, व चिजयात चाहिँ वल नि धकाः चाहिँ झीसं कयाः, आः छुं दँ उके चाहिँ अभ्यास याये धुंकाः चाहिँ उके मगाः मचाःगुपति चाहिँ दक्वं कुलाः, अले उइत परिमार्जन यानाः चाहिँ आः न्हू वइगुपति चाहिँ दँय् चाहिँ न्हू कथं झीसं चाहिँ परिमार्जन तयार यानाः गुलि फु उलि चाहिँ मस्तय्‌त चाहिँ आकर्षित याःगुपति चाहिँ इन्भाइरोमेन्ट चाहिँ वातावरण चाहिँ झीसं चाहिँ तयार चाहिँ यायेमाः थें च्वं। मखुला, न्हाचः छिं धयादी थें चाहिँ व छु धाइ झी भाषा, मेगु मेगु विषय नं चाहिँ नेपाल भाषां ब्वंकेगु धइगु गु कन्सेप्ट खः। व कन्सेप्ट चाहिँ आः तत्कालया लागि चाहिँ झीसं चाहिँ व पोसिबल चाहिँ सम्भावना चाहिँ मरु। आः उकिया लागि चाहिँ छु धाःसा आः मेगु 10 वर्ष, 12 वर्ष चाहिँ झीसं पहिला चाहिँ मस्तय्‌त चाहिँ थ्व 10-12 जेनेरेसनयापिं मस्तय्‌त पहिला थःगु भाय् छु, मखुला। झीथाय् गय् गय् सीप दु, झी गय् गय् सीप सय्‌कूसा चाहिँ झीपिं चाहिँ आर्थिक रूपं चाहिँ मतलब सबल जुइ फइ, सम्पन्न जुइ फइ, मखुला। वइत चाहिँ औद्योगिकरण गय् याना याये अथवा चाहिँ ध्यबा कमाय् यायेगु माध्यम गय् याना दय्‌केगु, व दक्वं चाहिँ नेपाल भाषां चाहिँ स्यस्यं स्यस्यं वना, अले लिपा चाहिँ छु धाःसा मेमेगु विषयलय् नं चाहिँ वनेगु चाहिँ लँपु चाहिँ चाय्‌केगु आः चाहिँ अवस्था चाहिँ अवसर चाहिँ थ्व खः, मखुला। थुइत चाहिँ झीसं सदुपयोग चाहिँ यायेमाः थें च्वं। अले आः लिसें आः पाठ्यक्रमया पति बारे खँ ल्हायेमाःसा आः थौंकन्हय् ला सफू दु जुल मला। त उ इलय् चाहिँ गुकथं छिपिन्सं थ्व दैनिक सफू पाठ्यक्रमयात चाहिँ गुकथं उपलब्ध यानादिया, अले नापं गुकथं चाहिँ वइले आः जिमि पालय् धाःगु खःसा ला जिमिसं दक्व फोटोकपी जक ब्वनागु मला। सफू अबलय् त हे मरु का जिमिसं, मांम्ह फोटोकपी बियादी, अले उकियात फोटोकपी यानाः झीसं ब्वनेगु अथे नं यानाच्वनागु छु जिमिसं जिमि पालय् चाहिँ। अले आः थ्व सफू न्ह्यः चाहिँ छिपिन्सं उ इलय् चाहिँ गुकथं थ्व नेपाल भाषा विषयत चाहिँ गुकथं आः झीसं थन प्री प्राइमेरी लेभल, पूर्व प्राथमिक मचा तइबलय् चाहिँ पहिला सुरु झीसं चाहिँ नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियानपाखें चाहिँ किताब, सफू पिकयागु दु मला। व सफू छ्यला, प्री प्राइमेरी लेभलया लागि। अले अनं वया लिपा चाहिँ थ्व क्लास 1 निसें तगिं, 1 तगिं निसें व ताये दयाच्वंगु दु म्याम? हजुर, ताये दयाच्वंगु। अथे 1 तगिंनिसें 8 तगिं तकया लागि चाहिँ महानगरपालिकां चाहिँ किताब छापा याये धुंकूगु अवस्था दु। व किताब छापा याःगु चाहिँ छकूया लेभलया लागि जक मखुसें चाहिँ दक्वसिया लागि अथवा चाहिँ गभर्नमेन्ट स्कुलया लागि जक मखुसें नं चाहिँ दक्व स्कुलया लागि चाहिँ किताब चाहिँ छापा याये धुंकूगु दु। आः व महानगरपालिकां छापा याःगु थासय् झीसं चाहिँ न्याना यंकाः वइत चाहिँ छ्यलाच्वनागु दु किताब। किताबया ला समस्या मरु। किताबया उपलब्धता व चाहिँ बांलाक जुयाच्वंगु दु मला। खालि चाहिँ छु धाःसा जिं विषयवस्तु, कन्टेन्ट चाहिँ विषयलय् भतिचा जिं चाहिँ थःगु असन्तुष्टि चाहिँ खनाच्वना मला। गय् ला दक्व ठीक जू। व जुल, अनं वया चाहिँ महानगरपालिकाया अनुगमनया खँ जुल मला। अयो चिजय् चाहिँ भतिचा चाहिँ समस्या चाहिँ खनेदयाच्वंगु। अच्छा। सफूया विषय धाये खःसा सम्भवतः 5 वर्ष धुंकाः परिमार्जन चाहिँ उ इलय् उके भचा चेन्जेस त वइ जुइ। अले अनुगमन जिं गन तक ताः अनुसार चाहिँ अनुगमन चाहिँ जुयाच्वंगु दु। नाप व दइ नि, ब्वनेकुथिं नं रिक्वेस्ट, आः छाय् धाःसा छिं धयादी थें संस्थागत प्लस प्राइभेट जूलिं चाहिँ अथे अपाय्सकं थौं तक नीति अय्‌पति मवःनि, कम्पल्सरी हे यायेमाः प्राइभेट नं धकाः, वय् ला वये धुंकल, तर अथेसां नं फोर्स याये मज्यू जूलिं रिक्वेस्ट यानाच्वनादिउ दु। अले नाप दइ नि, फलोअप चाहिँ यानाच्वनादिउ दु धकाः धाःगु चाहिँ जिं चाहिँ न्यनागु का। उके ला फलोअप जुयाच्वंगु दु, मला, फलोअप जुयाच्वंगु दु। तर गु ढंगं चाहिँ मतलब महानगरपालिकां जोसपूर्ण चाहिँ तरिकां चाहिँ कन्हय् काठमाडौं महानगरपालिका दुने चाहिँ नेपाल भाषा नं ब्वंकेमाः खः अथवा चाहिँ स्थानीय विषय ब्वंकेमाः खः धकाः चाहिँ गु ड्यासिङ बिया चाहिँ मतलब वःगु खः। व ड्यासिङ बिया वः थें चाहिँ छु धाःसा अनुगमन नं वये हिसाबं जुयाब्यू जूसा अझ बांलाइ धइगु छगू जुल मला। जिं हानं छकः भतिचा लिसा कयाः चाहिँ छु तने मास्ति वल धाःसा, यदि नेपाल भाषा ब्वंकाः चाहिँ झीसं उपयुक्ति उपलब्धता, उपलब्धि चाहिँ झीसं चाहिँ हासिल यायेगु खःसा अथवा कायेगु खःसा, झीसं चाहिँ संस्थागत विद्यालय अथवा चाहिँ धाये निजी स्कुलय् चाहिँ प्रेसराइज मबीकं चाहिँ थुयोपट्टि चाहिँ नेवाःतय्सं चाहिँ थुयोपट्टि अधिकारयोपट्टि उपयोग याये खनी चाहिँ थें चाहिँ जिं चाहिँ मताः मला। गु आः सामुदायिक स्कुलय् ब्वनाच्वंपिं मस्त दु, सामुदायिक स्कुलय् चाहिँ अलमोस्ट मस्त चाहिँ छु धाःसा पिने वइच्वंपिं मस्त, गैरदय् थानि मस्त जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व चिजय् चाहिँ बिचाः यायेमाः। खय् ला इमिसं सय्कूगु ला झीत फाइदा खः, प्लस पोइन्ट हो नि। स्थानीय स्वयाः नं पिने वइच्वंपिं गु मस्तय्सं चाहिँ गु सय्काच्वन, व झीगु लागि चाहिँ प्लस पोइन्ट खः। तर इमिसं सय्काः चाहिँ झीसं, झी मस्तय्सं मसय्कू धाःसा चाहिँ कन्हय् झीगु चाहिँ मतलब थाय् गन थाय् तक गन थ्यनी का। व ला चाहिँ सुनिश्चित ला जुइ मखु झीगु थाय्। छिं धयादी थें पिनेपिन्सं थ्व थाय् जिमिगु खः, जिमिसं भाषा जिमिसं थ्व थाय् जिमिगु खः धकाः धायेत नं हजुर, हजुर। जिं चाहिँ व मखना मला, व कन्हय् अय्‌जुयाः चाहिँ संस्थागत विद्यालयतय्त चाहिँ छु धाःसा नियमन अनुगमन यानाः चाहिँ अन भचा बबी फुसा थ्व गु महानगरपालिकां चाहिँ लागू याःगु चाहिँ स्थानीय विषय ब्वंकेगु अभियान वःगु न्ह्याकल अथवा थ्व नीति हल, व चाहिँ तसकं फलिफाप जुइगु खना मला। तर निजी स्कुलय् चाहिँ यदि चाहिँ झीसं चाहिँ थ्वयात चाहिँ बांलाक न्ह्याके मफुत धाःसा चाहिँ झी चाहिँ लाभान्वित चाहिँ जुइ थें चाहिँ जिं मताः का। नेवाःत लाभान्वित जुइ थें मताः। जिं चाहिँ ताय्का च्वनागु नि। झी चाहिँ भतिचा गन थाय् लाक चाहिँ प्रहार यायेमाः धयागु चिज चाहिँ झीसं मसियाच्वंगु खः ला अथवा चाहिँ छु धाःसा झी ग्याःचिकुं ब्वनाच्वंगु खः ला मला, व चाहिँ दु। जिथें न्याम्हस्यां ला यानाच्वना का, जिं ला यानाच्वना मला, च्यालेन्ज यानाः नं यानाच्वना, प्यारेन्ट्सत चाहिँ छु धाःसा तपाईँ यहाँ काठमाडौँमा बस्नु भएपछि काठमाडौँको चाहिँ भाषा, काठमाडौँको संस्कृति, काठमाडौँको परम्परा, बुझ्नुभयो भने तपाईँलाई कति फाइदा हुन्छ धकाः जिं चाहिँ थुइका च्वनाच्वँ प्यारेन्ट्सपिन्त। छि ला चाहिँ छु धाःसा पक्का नं चाहिँ नेवाःतय्‌थाय् बांलाक च्वंच्वंगु जुइ फु। मला। छि मचां छिगु घरपतित चाहिँ छु धाःसा ज्वजलपा बा, ज्वजलपा मां धकाः चाहिँ उलि जक नवाना बीबलय् घरपति खुसी जुइ, घरपति लय्‌ताइ, मला। छिगु चाहिँ छु धाःसा च्याद्वः चाहिँ मतलब बांमलाः च्वंगु खःसा व भाषा छगुलिं यानाः चाहिँ छिगु चाहिँ मतलब द्वःछि दां म्ह चाये फु। पिने वनाः तरकारी न्याः वनीबलय् चाहिँ तरकारी म्ये च्वनीपति मनूत चाहिँ छु धाःसा तरकारी सामान न्याः वनीबलय् चाहिँ व सामान न्याः वनीथाय् च्वंम्ह चाहिँ साहुजीत चाहिँ, साहुजी थ्व तरकारी छम्बुया गुलि अथवा चाहिँ थ्व तुसि छगःया गुलि धकाः चाहिँ नेवाः भाषां चाहिँ न्यनीबलय् व साहुनं चाहिँ छु धाःसा किलो चाहिँ 10 तकाउपति चाहिँ मतलब तुसि चाहिँ का बाबु 4 तकां जक बी धकाः चाहिँ लय्‌तायाः चाहिँ हानं चाहिँ मतलब व लबः नं दये फु। होला। अथवा चाहिँ छु धाःसा गुबलें गुबलें चाहिँ लँय् वनाच्वनीबलय् चाहिँ गुम्हं गुम्हस्यां चाहिँ छु धाःसा ब्वः बियाच्वने फु। थनयापति भाय् थ्व ला धाःसा चाहिँ ब्वः ब्यूसां नं चाहिँ छु धाःसा जितः छु धयागु छं धकाः चाहिँ मतलब छगू प्रतिवाद याये फइपति अवस्था नं सिर्जना जुइ फु। मला। छन्त माः, यदि जि चाहिँ गोर्खाय् वन धाःसा चाहिँ गोर्खा अथवा चाहिँ पोखराय् वन धाःसा चाहिँ पोखरा ला गुरुङतय् संख्या अप्वः दु। आः जि पोखराय् वंबलय् चाहिँ छु धाःसा जिं गोर्खा अनयापति चाहिँ गुरुङ भाषा सय्‌कल धाःसा चाहिँ जि अन गुरुङ संस्कृति सीकल धाःसा चाहिँ जितः अन पोखराय् च्वनेत अःपुइ। अथे धइथें चाहिँ छु धाःसा छि थन काठमाडौंलय् च्वनाच्वंगु दु, येँय् च्वनाच्वंगु दु। येँय् चाहिँ छु धाःसा येँया विषयलय् चाहिँ दक्वं सिल धाःसा चाहिँ छितः चाहिँ म्वायेत अःपुइ। छिगु दैनिकी चाहिँ अःपुया वनी। छितः चाहिँ छु धाःसा न्ह्याथाय् वंसां चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ थःम्ह मनू धइगु कथं चाहिँ काइ धकाः चाहिँ थुइका थुइका चाहिँ प्यारेन्ट्सपिन्त चाहिँ कन्भिन्स याये वना। आः झीथाय् चाहिँ व नेपाली भाषा ब्वंकल धकाः चाहिँ व न्हापा थें चाहिँ याःपिं चाहिँ मरु। नकतिनि नकतिनि ब्वंकाबलय् ला सिक्क थाहा पुल नि। आः बुलुं नं चाहिँ छु धाःसा गुलिस्यां ला छकः प्यारेन्ट्सपिं चाहिँ अरू स्कुलमा पढ्न पर्ने, तपाईँको स्कुलमा मात्र किन पढाउनु पर्ने धकाः चाहिँ छगू किसिमं चाहिँ छु धाःसा झीत भचा इमिसं चाहिँ मतलब प्रेसर बी थें नं बिल। तर अय्‌सां नं चाहिँ झीसं चाहिँ अथे मखु, थ्व थ्व किसिमं चाहिँ छितः लाभ जुइ धकाः चाहिँ धया। आः व किसिमं चाहिँ मन्त। मला, मेमेथाय् चाहिँ छु धाःसा व किसिमं चाहिँ भतिचा कम महत्व चाहिँ ब्यू थें ताय्‌का जुल जिं दु नि। गुलि खँ चाहिँ जिं थन पब्लिकली चाहिँ माःसा धाये मज्यूगु खँ दु, आः व छिसं चाहिँ व्यक्तिगत रूपं प्याकी का। ओके। अले आः थ्व अभिभावकपिन्त दइ नि, गैर नेवाः प्लस नेवाः अभिभावकपिन्त दइ नि थ्व नेपाल भाषा ब्वंकेगु खँय् सहभागिता वय्‌कःपिनि जनयागु खँय् चाहिँ छु छु समुदायत चाहिँ दइ नि छगू व थ्व थथे ब्वंकेमाः धकाः छगू कन्भिन्स यायेत गुलि तक सुइत गु समुदायत चाहिँ थाकुल? छाय्‌धाःसा आः नेवाःपिन्त, आपालं नेवाःपिन्त गथे दइ धाःसा थः मस्तय्‌त छाय्, छि धइथें छाय् ब्वंकेगु धकाः छगू सोचाइ याइपिं नं दु धकाः मला। हजुर, हजुर। अथे दु नि मला। नाप आः गैर नेवाःपिन्सं ला अभियसली व सोचे ला जुइ जुल मला। हजुर, हजुर। अथे थथे व दइ नि ब्वंकेमाः धकाः कन्भिन्स यायेबलय् चाहिँ गु समुदायत चाहिँ यक्व थाकुल, थ्व कन्भिन्स यायेगु निंतिं? भतिचा छिं मछिं ला, खायु सत्य छु धायेबलय् नेवाःतय्‌त थुइके थाकुल का। दकलय् तःधंगु खँ दु नि। पिने वःपिन्सं ला चाहिँ जिं उलि धाये धुनसाथ कि छितः लाभ दु नि। छि थ्व नेपाल भाषा सय्‌कल धाःसा चाहिँ छिं थ्व थ्व कथं चाहिँ थन लाभ काये फइ नि धकाः धाइबलय् चाहिँ वय्‌कःपिं चाहिँ तर याकनं कन्भिन्स जुल। तर नेवाःत चाहिँ छु धाःसा कन्भिन्स यायेत तसकं थाकुल दु नि। छाय् धाःसा छेँ, जिमिसं अथे चाहिँ छेँ ल्हायेमाः नि। हानं स्कुलय् नं छाय् ब्वनाच्वने माल? मला, वया छाय् भाय् हानं स्कुलय् छाय् ब्वनाच्वने माल? व किसिमं चाहिँ तर्क तया वःपिं नेवाःत नं खन। अय्‌जाक जिं चाहिँ मेपिं गैर नेवाःतय्‌त चाहिँ जिं ब्लेम यायेगु खँ हे मरु छु। जिं नेवाःतय्‌त गु नेवाःतय्‌सं चाहिँ छु धाःसा समस्या चाहिँ नेवाःतय् खः छु, नेपाल भाषा ब्वंकेगु लागि नेवाःतय् समस्या खः। जिं उलि धायेका कन्भिन्स याये थाकु नं नेवाःतय् खः मला। ब्वनीपिन्त नं नेवाःतय् कन्भिन्स याये थाकुल। अले गु स्कुल सञ्चालकत दु नि, स्कुल सञ्चालकत नं अधिकांश नेवाःत दु, नेवाःतय् थुइके थाकु च्वंगु दु। छाय् ब्वंके माल, छु कारणं ब्वंके माल, बेकारय् महानगरपालिकां चाहिँ थ्व म्वाःमि मरु ज्या याना तसकं थाकुल धइगु हिसाबं दु नि। व किसिमं चाहिँ खँ तयातःपिं नं जिं आः थ्व पब्लिकली जिं धयाच्वना मला, गुलिस्यां जितः ब्वःबिया हइ सायद मला। तर जिं धायेमाः, बाध्यतावश जिं धायेमाला चाहिँ थ्व खँ धयाच्वनागु खः दु नि। सुचुकेगु खँ हे जुइ मखु। गुलि एक्ज्याक्ट गथे खः अथे, यथार्थ गथे खः अथे चाहिँ झीसं कनेमाःगु, आःयागु चाहिँ आवश्यकता खः थ्व। धाःकि चाहिँ छु धाःसा थःगु भाय्‌प्रति चाहिँ मोह मदय्‌काः गय् यानाः छु। जि ला जि जूसां ला मफु का, दु नि। अले छगू जिगु, भतिचा जिं काठमाडौं मोडल स्कुलया चाहिँ हिस्ट्री चाहिँ मतलब जिं भतिचा प्वले मास्ति वल जितः दु नि। जि ला 2050 सालं चाहिँ इस्टाब्लिस याना मला। जिं व गु लोगो दु नि, व टाइमय् का दु नि। लोगो चाहिँ, लोगोया दथुइ चाहिँ दकलय् च्वय् चाहिँ काठमाडौं मोडल स्कुल धकाः थ्व तुया रदना लिपि तयातःगु दु। जबकि थन व तयेगु सुनां आँट हे मयाः। छगू व जुल। व चाहिँ स्कुल इस्टाब्लिस जूसांनिसें जिगु थःगु पहिचान धयागु चिज चाहिँ दयेमाः धकाः भाषा व टाइमय् चाहिँ मब्वंकूसां नं चाहिँ रञ्जना लिपि का दु नि। व लोगो अन चाहिँ इङ्ग्लिस, अन क्वय् चाहिँ देवनागरी लिपि। स्वंगू लिपि तयाः चाहिँ जिं लोगो दय्‌कातःगु दु छगू पहिला। अले ल्यूने नं खनाच्वंगु दु। थ्व जि ला, थ्व काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन ला लिपा वइगु जुल मला। जि स्विडेन न्ह्यःनिसें चाहिँ छु धाःसा स्कुलय् चाहिँ काचाक्क सुनां चाहिँ छु धाःसा रञ्जना लिपि चाहिँ छ्यली मफुबलय् साइनबोर्डय् नं चाहिँ छु धाःसा रञ्जना लिपिं हे छ्यला चाहिँ वयाच्वना मला। साइनबोर्ड रञ्जना लिपि, लोगो रञ्जना लिपि, दु नि। व किसिमं चाहिँ यायां यायां वं। अले व झीत ख्वसिपिं जब चाहिँ आः न्हून्हूपिं मनूत चाहिँ अप्वः वन, पिने वःपिं मनूतय्‌सं चाहिँ जा वन दु नि। आः जा वंलिसे चाहिँ झीत काठमाडौं मोडल स्कुलयात चाहिँ छु धाःसा न्यार्को स्कुल धाइ दु नि। न्यार्को स्कुल धाइगु दु नि। अले आः भतिचा चाहिँ लिक्क लिक्क च्वंगु स्कुलतय्‌सं नं चाहिँ न्यार्को स्कुल धाइ थें चाहिँ भतिचा बायस यायेत स्वइगु अय् अवस्था नं क्रिएट जुल। तर व च्यालेन्जयात चाहिँ फेस यायां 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 वना थौं तक नं चाहिँ जिं थःगुपन चाहिँ मत्वःता, अझ चाहिँ छु धाःसा अझ सशक्त रूपं चाहिँ छु धाःसा नेवाः भाषां हे ब्वंकेमाः धकाः चाहिँ जिं अझ काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन नाप चाहिँ चाय्‌का याना। दु नि। अले थ्व क्रमय् चाहिँ नकतिनि नकतिनि अले आः थ्व झीसं काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन चले याये न्ह्यः चाहिँ छगू प्रेस मिट नं जुल, प्रेस मिट नं जुल, प्रेस मिट जुल। अले अन वया चाहिँ चले यायां वना जितः प्रतिसरा म्यामं चाहिँ छगू इन्टरभ्यू कयादीगु टाइमय् जुल, मेट्रो एफएमय् सायद खः थें। छिं चाहिँ नेवाः भाषां चाहिँ आखः ब्वंकेगु धकाः स्कुल ला चाय्‌कादिल। कन्हय् भर्ना जू मवल धाःसा ला छिगु लाय् ला चाहिँ चबुना वनी। मला, छिगु लाय् तःगु दक्वं चाहिँ फुइ। व टाइमय् छु याये छिं धकाः चाहिँ छगू न्ह्यसः तयादीगु दु नि। जिं चाहिँ व टाइमय् छगू धयागु आः तक नं लुमंनि। जिं थ्व मांभाषाया लागि यानागु खः, मातृभाषाया लागि यानागु खः। मला। व मांयात सेवा यायेगु चाहिँ लाय्‌यागु चाहिँ नाप सम्बन्ध तयाः चाहिँ झीसं याइ मखु। मांयात, मांपिन्त चाहिँ झीसं हनाबना तयेत, मांपिन्त चाहिँ छु धाइ, झी स्वयेत, बिचाः यायेत झीसं ध्यबा ल्याः खाइ मखु नि जा। दु नि, अथे धइथें भाय् नं अथे हे खः। मला, मांभाषाया लागि चाहिँ जिं छुं कन्ट्रिब्युसन याना, जिगु कन्ट्रिब्युसन खः। यदि मवल धाःसा मवल। जिं मांभाय् सेवा यानागु खः। व चिजयात चाहिँ जिं उलि अछि गौणय् ताय्‌का छ्वये धकाः। चाहिँ लाय् चबूसां नं व चिज त्यो चाहिँ मतलब गौण चिज खः, वयात चाहिँ वास्ता मयाना धकाः व हे शब्द तयागु। तर जुजुं जुजुं चाहिँ छु धाःसा किन्डरगार्टन चाहिँ जस्ट जि छगू व्यावसायिक रूपं नं चाहिँ चले, स्कुल ला व्यावसायिक खः, प्राइभेट स्कुल ला व्यावसायिक खः मला। जितः चाहिँ समस्या, तलब, टिचर्सपिन्त तलब बीत चाहिँ समस्या मरु, घरबाल पुलेत चाहिँ समस्या मरु मला। व चाहिँ बुलुं नं चाहिँ ज्या च्वन। खालि चाहिँ छु धाःसा अथवा लकडाउन जुइ धुंकाः अवस्था सिर्जना जुल। अन चाहिँ भतिचा समस्या जुल का। लकडाउन जुल। 2 वर्ष चाहिँ स्कुल चले याये मखन। व 2 वर्ष चाहिँ मतलब छगू हिसाबं धायेगु खःसा मानसिक स्थिति हताश हे जूगु अवस्था दु नि। तर अय्‌नं नं चाहिँ छु धाःसा हरेस मचासे चाहिँ थौं नं चाहिँ व हे किसिमं व हे रफ्तारं चाहिँ ब्वया वनाच्वना तिनि मला, व हे स्पिडं ब्वया वनाच्वना तिनि। आः थन झीसं चाहिँ काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन, काठमाडौं मोडल स्कुल स्वयेगु खःसा चाहिँ येँयाः पुन्हिबलय् लाखा प्याखं ल्हुइकाः चाहिँ लँय् प्याखं ल्हुइपिं दकलय् पहिला झीसं सुरु याना। हला। व लाखा प्याखं ल्हुइकाः व खुसिपुं एरिया चाःहिकाबलय् व खुसिपुं एरिया च्वंपिं मनूतय्‌सं चाहिँ बाजा नं वये, ताइपं वइच्वंगु दु नि। का गन वः थ्व, थौं ला एरिया फुकिन मखु, गन लाखा वल धकाः दु नि। व हिसाबं चाहिँ जुल मला। मन छक्क जुल नि, व अजू चाल का, स्कुलं व एरिया चाहिँ लाखय् चाःहिकाबलय्। अन वया चाहिँ थन मोडल किन्डरगार्टन स्कुलं नं वया किसिमं चाहिँ लाखय् पिकया चाहिँ सरा वइच्वना। संस्कारया रूपं, संस्कृतिया रूपं धायेगु खःसा। जिं हानं संस्कार संस्कृति चाहिँ गबलें चाहिँ छु धाःसा धार्मिक रूपं जक जिं गबलें नं मस्वया दु नि। धार्मिक रूपं चाहिँ जक जिं व्याख्या मयाना का। जिं उके चाहिँ विज्ञान छु ल्वाकज्यानाच्वंगु दु चाहिँ हिसाब, जिं ल्याखं चाहिँ जिं मस्तय्त चाहिँ प्यारेन्ट्सपिन्त कनेगु का। आः थन चाहिँ काठमाडौं नेवाः किन्डरगार्टनय् कनेगु ला प्यारेन्ट्सपिन्त खः। प्यारेन्ट्सपिन्त कनाः मस्तय्त चाहिँ थुइके बीगु खः। मोडल स्कुलय् चाहिँ प्यारेन्ट्सपिन्त प्लस चाहिँ मस्त नाप तयाः थुइके जुल। उयो विज्ञान छु? छुं नं पर्वय्, छुं नं नखःलय् दुगु विज्ञान छु? व विज्ञान नाप चाहिँ मतलब झीसं स्वानाः चाहिँ मस्तय्त शिक्षा बी फःसा जक व ताःई ले नि। आः उके चाहिँ छु धाःसा अलौकिक शक्तित चाहिँ दुर्गा चाहिँ मतलब व बाखंलय् किंवदन्ती आधारं ला व ठीक जू, किंवदन्ती बिउ ला व ठीक जू, कन्यु ठीक जू, न्हापा थ्व किसिमं हनातःगु धकाः धाःगु चाहिँ मतलब किंवदन्ती कन्यु नं व नं कनेमाः, तर उलिसिले चाहिँ विज्ञान नं कने फत धकाः धाःसा जक व उके चाहिँ व दीर्घायु जुइ, उयुक्ति आयु ताः जुइ मला, नर्स चाहिँ ताः खः चाहिँ जुइ फइ मखु, क्षणिक जुइ तनी का। व छिं धयादी थें, अथे संस्कार दइ नि, हनेमाः, हना वइच्वंगु न्हापांनिसें, अथे जुलिं हनेमाः धकाः धाल कि व तनावने व जुल। व चाहिँ, हजुर, छिं धयादी थें विज्ञान उके पति छाय् झीसं हना वइच्वनागु धकाः झीसं व थुइके फुत, नापं मेपिन्त थुइके फत धाःसा चाहिँ व ताःई तक ल्यनाच्वनी। हजुर, खः। व हिसाबं यानाच्वनागु दु नि। आः थन चाहिँ छु धाःसा, जस्तै हलिमलि पुन्हि का। हलिमलि न्हापा चाहिँ छु धाःसा हलिमलि पुन्हि चाहिँ मनूतय्सं ल्वःमन वंगु छु। अले ल्वःमन वंगु चिजत चाहिँ थन चाहिँ झीसं हलिमलि ब्वया मला याना। आः उके चाहिँ छु धाःसा छगू रिभाइभ जुइ थें नं जुल, मस्यू चिज चाहिँ हानं रिकल जुइ थें नं जुल। म्हपुजा ला झीसं, म्हपुजा नं चाहिँ छु धाःसा थौंकन्हय् चाहिँ पारिवारिक कारणं यानाः चाहिँ छेँय् छेँय् गुलिसिया चाहिँ म्हपुजा मयाये धुंकल। स्कुलय् चाहिँ म्हपुजा यानाः चाहिँ छगू किसिमं चाहिँ म्हपुजा याकेगु मतलब डेमो खः व, मला। थथे यानाः याये नि धकाः चाहिँ मस्तय्त चाहिँ डेमो कनेगु खः। डेमो मतलब चाहिँ हिसाबं याःगु खः। व याःबलय् नं चाहिँ छगू म्हपुजा रिभाइभ जुयाच्वंगु दु, मला। यक्व दु थन गुलि, जस्तै अन यःमरि पुन्हिबलय् चाहिँ यःमरि दय्केगु कम्पिटिसनत चाहिँ यानाच्वनागु दु नि। थथे किसिमं चाहिँ झीसं चाहिँ मतलब नखःचखःत हनेगु निसें कयाः हरेक पर्व अन वया चाहिँ छु धाःसा थाय् विशेषत चाहिँ सम्पदा क्षेत्र चाहिँ झीसं चाःहिके यंकेगु अय् यानाः चाहिँ मस्तय्त चाहिँ गुलि बी फु चाहिँ बियाच्वनागु दु नि। आः व हिसाबं नं चाहिँ छु धाःसा झीसं नेपाल भाषा, नेपाल संस्कृति, नेपाली संस्कृति, नेपाल भाषा थथे विषयत चाहिँ झीसं चाहिँ न्ह्याका यंकेगु खःसा, हानं छकः जिं लास्टय् लिसा कयाः धाये, व प्यारेन्ट्सपिं हे सचेत जुइमाः, झी हे सचेत जुइमाः धकाः चाहिँ धयाच्वना दु नि। स्कुलं जक यानाः चाहिँ व पूवनीगु चिज चाहिँ मखु का। या ला याना वइच्वना जिं म्हपुजा यायेगु, अन वया चाहिँ किजापुजा सःता चाहिँ मयाना, म्हपुजा यायेगु, अन वया चाहिँ थ्व सकिमला पुन्हि हनेगु निसें कयाः दक्व का, झीसं अलमोस्ट छु छु नखः हनी, व दक्व। सिन्हः दकःबलय् मस्तय्त चाहिँ नकेगुया चाहिँ व टिफिनय् व जुइ मला। व हिसाबं चाहिँ झीसं नके त्वंकेगु नं याना वइच्वना। व जुइलय् चाहिँ मस्तय्सं साखः ति जक भतिचा झीसं चाहिँ साखः तित चाहिँ उलि आःयात चाहिँ जोड मबियानि धायेमाल का। वइबलय् चाहिँ इन्ग्रिडियन्ट चाहिँ गुलि स्वास्थ्यया लागि चाहिँ न्ही मन्ही व चाहिँ झीसं ठ्याक्क निरुक्यल याये मफया चाहिँ साखः ति त्वंकेगु सल्लाह चाहिँ झीसं मयानि। नसा मेगु दुने चाहिँ झीसं मस्तय्त चाहिँ बीमाःगु चाहिँ, झीसं बीमाःगु संस्कार, झीसं बीमाःगु चाहिँ गुलि नं चाहिँ ध्वाथुइक कनेमाःगु चाहिँ संस्कृति, सभ्यतायागु खँ जुल मला, सम्पदायागु खँ जुल, थ्व थ्व दक्व चिजत चाहिँ झीसं कनेगु दु। लिसें लिसें चाहिँ छु धाःसा मेगु चाहिँ सीपया लागि धकाः चाहिँ थ्व गभर्नमेन्ट स्कुलं चाहिँ शुक्रबार शुक्रबार, हरेक शुक्रबार चाहिँ बुक फ्री डे धकाः चाहिँ गु यानाच्वंगु दु। व चिजयात चाहिँ बांलाःगु कारणं यानाः झीसं नं चाहिँ नालाः चाहिँ उके चाहिँ अखुन्हु छगू ब्युटिसियन कोर्स बी नं मस्तय्त, अन चाहिँ इलेक्ट्रिसियन गय् यानाः वायरिङ याः व नं बी नं। अन वया चाहिँ छु धाःसा प्राथमिक उपचार व बिया वइच्वना दु नि। अय्‌जा मस्तय्त चाहिँ छु धाःसा व्यावहारिक रूपं इमित माःगु आवश्यकता छु, उमेर वाइज चाहिँ, एज वाइज चाहिँ आवश्यकता छु खः मला। थुपिं दक्व चिजत चाहिँ झीसं मस्तय्त बिब्यु वं वं थौं थन थ्यनाच्वंगु दु मला। अले आः थ्व दैनिक व्यावहारिक ज्ञान थ्व स्यने झ्वलय् चाहिँ थुकिं चाहिँ गुलि तक प्यारेन्ट्सपिन्त नाप मस्तय्त चाहिँ गुलि तक थ्व ब्वनेकुथि ब्वंकेगु धकाः गुलि तक एट्र्याक्सन जू दु? दैनिक आः छिकपिन्सं न्हापांनिसें याना वयाच्वनादीगु खःसा थ्व व्यावहारिक ज्ञान ब्यूपति प्लस थ्व नखःचखः प्र्याक्टिकल रूपं हनेगुपति छिकपिन्सं उ इलंनिसें याना वयाच्वनादीगु खःसा। हजुर। थुकिं चाहिँ गुलि तक अट्र्याक्ट जू दु नाप आः दैनिक मस्तय्सं थ्व स्कुलय् स्यनावंपति, छेँय् नं थुकिपति मस्तय्सं इन्भल्भमेन्ट क्यंपति गुलि तकयापति अनुभव त दु? ए, व ला दक्वं सकारात्मक दु। प्यारेन्ट्सपिं चाहिँ छु धाःसा, भतिचा थाकुइ चाहिँ जिं न्हाचः धयाथें दु नि। गुलिस्यां छु सजेस्ट याइ धाःसा, छि नेवाः नेवाः धकाः जक जुइ मजिल धयागु हिसाबं चाहिँ सजेस्ट याइपिं नं नेवाःत हे खः झीत। दु नि। व समस्या छगू चाहिँ दु मला। थः नेवाःतय् नेवाः, नेवाः, ध्यामले नेवाः धाइ नि मला। थ्व चिज नं चाहिँ उलि ठीक ठाक मताः धकाः चाहिँ सजेस्ट याइपिं नं नेवाःत दु मला। जिं व चिजयात चाहिँ छु याये धाःसा अथे धाये मज्यू झीसं। झी थःगु चिज धयागु व ला चाहिँ झी ला काठमाडौँलय् च्वनेगु खः नि, येँय् च्वनेगु खः नि। येँय् च्वनाः झीसं थःगु चिजय् तंका च्वनेमाल धाःसा चाहिँ व झी जुयाः मनूया चाहिँ अर्थ छु धाइ? जिं चाहिँ व ए टाइपं चाहिँ अथे याना खना। तःधंगु तक चाहिँ गु पिनेपिं मनूतय्सं वयाः चाहिँ जितः अय् याना सजेस्ट याःपिं चाहिँ मरु। तर नेवाःतय्सं हे उ किसिमं चाहिँ सजेसन च्वनीबलय् चाहिँ भतिचा म्हाइपुता मला। मेपिं ला, जस छिथाय् चाहिँ मेथाय् मरु चिज चाहिँ छिथाय् दु नि धकाः धाइ मला। अले गुलि पासापिं स्कुल सञ्चालकत झी लिक्क लिक्क जःखःपिं दुपिं पासापिन्सं नं चाहिँ छु धाःसा तपाईँको अलग्गै चान्स छ, अलग्गै प्लानिङ छ, अलग्गै छ तपाईँ धकाः धाइ चाहिँ धकाः नि। वरिपरिपिं स्कुलय्‌पिं पासापिन्सं है। थ्व जिं अलग पहिचान चाहिँ बियाः चाहिँ थौं तक न्ह्यानाच्वनागु दु धकाः धायेमाल मला। अट्र्याक्सन धयागु चिज ला थौंकन्हय् चाहिँ छु धाःसा छ्यंकापट्टि स्कुल दु मला। गुलि चिज ला डिभाइड जुइ मला। तर व अवस्थाय् नं चाहिँ छु धाःसा अन जःखः च्वंपिं ल्ययेमाल धाःपिन्सं झी रैथानेतय्सं चाहिँ ल्ययेमाल धाःसा चाहिँ काठमाडौँ मोडल स्कुल अथवा काठमाडौँ नेवाः किन्डरगार्टनय् ल्यय्‌का दनि। मेथाय् चाहिँ व चाहिँ फाइनेन्सियली चाहिँ थाकुयाः चाहिँ मेथाय् यंकेगुपट्टि चाहिँ व मेगु खँ जुल मला। तर ब्वंकेगुपट्टि चाहिँ थन थथे याना ब्वंकु, याना ब्वंकु, थन थ्व थ्व चिज दु, व व चिज दु, थन थथे थथे याइ मला। अन वया चाहिँ व्यावहारिक रूपं नं झीत अःपु धकाः चाहिँ गु प्यारेन्ट्सपिन्सं चाहिँ व चाहिँ झीथाय् चाहिँ महत्व दु का। छकः गुलिं ला छकः खँ ल्हायेसाथ के कन्भिन्स याः वनीपिं नं दु प्यारेन्ट्सपिं मला। गुलिसिनं चाहिँ छु धाःसा मथूसा चाहिँ, जस्तै गबलें पहिला चाहिँ हस्ब्यान्ड जक वयाः खँ ल्हाः वइ मला। खँ ल्हाः जाइ। अले हस्ब्यान्ड वयाः खँ ल्हानाः चाहिँ छु धाःसा वाइफयात चित्त बुझे मजुल धाःसा हानं वाइफ नं ब्वनाः झी नाप खँ ल्हाके याइ दनि। ल, हामीसँग यो यो छ, यो यो छ धकाः धाः मला। अले अय् धाःसा चाहिँ कन्भिन्स याः वनीपिं नं दु। ल, बुढी चित्त बुझ्यो अब धकाः दनि। सबै कुरा जानेपछि, अले व दक्वं खँ सी धुंकाः, सय्‌के धुंकाः झीथाय् चाहिँ मस्त चाहिँ भर्ना यानाः झाःपिं प्यारेन्ट्सपिं नं दु का। झीसं हानं चाहिँ छु धाःसा क्वालिटीत चाहिँ प्रायोरिटी लाकाच्वनागु दु मला। क्वालिटीत प्रायोरिटी लाकाच्वनागु दु। क्वान्टिटी चाहिँ उलि इम्फासिस चाहिँ मबिया का। गुलि सय्‌की, गुलि थुइका वनी मस्तय्‌सं, कन्हय् तक थुइका वनेमाः धइगु हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ ज्या याना वयाच्वनागु जुल मला। व जूगु हिसाबं चाहिँ थौं तक चाहिँ प्यारेन्ट्सपिनिगु चाहिँ झीसं 100 100 स्याटिस्फ्याक्सन ला चाहिँ बी फइ हे मखु मला। गनं न गनं चाहिँ छुं छुं किसिमं चाहिँ डिसस्याटिस्फ्याक्सन त ला चाहिँ दइच्वनी, असन्तुष्टि त दइच्वनी। तर स्याटिस्फ्याक्सन बिउपट्टि चाहिँ गु लँपुइ चाहिँ न्ह्यानाच्वनी तिनि। वइच्वना, न्ह्याना वइच्वना, न्ह्याना वइच्वना। अले थ्व 30 वर्ष दये धुंकाः छिं थ्व ब्वनेकुथि न्ह्याका वयाच्वनादीगु मला, नापं थ्व दैनिक नेवाः भाषा म्वाकेगु, शिक्षा बीगु अभियान छिगु आजु जुल मला। थ्व थौं तक स्वयेबलय् चाहिँ गुकथं सेप वइच्वंगु दु थें च्वं छिगु बिचारय् चाहिँ मला, गुलि तक चाहिँ मस्तय्‌सं गुलि तक बांलाक सय्‌काच्वंगु दु थें छितः ताः? ए, मस्तय्‌सं एकदमै इन्ट्रेस्टेड, एकदमै रुचि तयाः सय्‌काच्वंगु दु। जस्तै नेपाल भाषा ला अझ विशेष चाहिँ छु धाःसा छम्ह निम्ह मस्त दु, चाहिँ उलि रुचि मतइपिं मला। तर झीसं व उयुपति चाहिँ नेपाल भाषायुपति चाहिँ लबः कनेबलय् नेपाल भाषा दुपति चिज, दुपति रहस्यत धाले दु नि, नेपाल भाषा ब्वने धुंकाः दयुपति चाहिँ मतलब चिज, नेपाल भाषा सय्के धुंकाः चाहिँ काये फयुपति चाहिँ लाभत गुलि दु, गुलि दु नि। व लाभत दक्वं चाहिँ कनेबलय् चाहिँ प्यारेन्ट्सपिन्सं चाहिँ मयय्कू धकाः चाहिँ मस्तय्सं मयय्कू धकाः धायेथाय् चाहिँ मरु का। एकदमै मस्तय्सं चाहिँ एप्रिसिएट याः दु नि। तर थुइत चाहिँ झीसं चाहिँ कन्टिन्युटी बीमाल, छगू ब्वंकीम्हेस्यां नं चाहिँ बांलाक ब्वंका बीमाल मला। प्यारेन्ट्सपिन्सं नं थुइत चाहिँ पोजिटिभली चाहिँ कयाबीमाल। अथे जुल धाःसा चाहिँ झीगु भाय् चाहिँ छु ला, आः मेगुपति चाहिँ 10-15 वर्ष लिपा हानं चाहिँ छकः चाहिँ रिभाइभ जुयाः चाहिँ छु धाःसा येँ चाहिँ गल्ली गल्ली चुके चुके चाहिँ नेपाल भाषा ल्हाइपति चाहिँ अवस्था चाहिँ सिर्जना चाहिँ जुइफु का। र महानगरपालिकाया छगू चाहिँ कुतः नं जुल। झीसं नं चाहिँ उलि हे चाहिँ कुतः यात। थौं स्वयाः चाहिँ झीसं चाहिँ जिपिं न्हापा मचा मचाबलय् चुकय् म्हिता च्वनीबलय् व चुकय् म्हिता च्वनीपिं मस्तय्‌पति सः धइगु नेवाः भाषां जक सः ताइ। दु नि, ए राम चा थन वा, ए श्याम चा थन वा, का थन म्हिते वा, व किसिमं चाहिँ थःगु भाय् जक चाहिँ मतलब ताइ। आः थौंकन्हय् चाहिँ थःगु भाय् धइगु हे मताये धुंकल चुकय् चुकय् दु नि। झीसं न्यने म्वाःल वने धुंकल का। छगू ला झीपिं चाहिँ झीगु थासं चाहिँ विस्थापित जुयाः चाहिँ पिने पिने पिहां वने धुन। मेगु चिज चाहिँ अन दुपिं चाहिँ पिनेपिं जुल, दुपिन्सं नं चाहिँ छु धाःसा पिनेपिन्सं यानाः चाहिँ झी चाहिँ थःगु भाय् अन ल्हायेगुपति अवस्था हे मरु जुल। हला? व अवस्था चाहिँ सिर्जना जुल। गुलि अवस्था चाहिँ छु धाःसा झीगुपति थःगुपति छेँय् झीसं यानावने व्यवहारं नं चाहिँ यक्व क्यं खनी का। जस्तै जिथाय् छेँय् म्ह्याय् दु, म्ह्याय्‌पिं निम्ह दु, म्ह्याय्‌पिं निम्हं चाहिँ नेवाः भाय् ल्हाइ, खँय् भाय् ल्हाइ मखु का, नेपाली भाय् ल्हाइ मखु दु नि। अले अनं वयाः चाहिँ जिमि चिरिम्ह काय्‌चा छम्ह दु नि, काय्‌चां नं नेवाः भाय् ल्हाइ दु नि। अले व नेवाः भाय्, जिपिं नेवाः भाय् ल्हानाच्वनीबलय् पिनेपिं मनूत गजब चायाच्वनीगु दु नि। ओहो, यत्रो उमेरमा पनि नेवार भाषा पर्रै बोल्छ धकाः धाइ जो। हला, अले जिगु जवाफ चाहिँ गयो जुइ धाःसा, तपाईँले त अमेरिकनले चाहिँ अमेरिकन भाषा बोल्यो भनेर मख्ख परे जस्तै भयो। नेवार बच्चाले चाहिँ नेवार बोलेर चाहिँ बोल्यो भने तपाईँ अचम्म मान्ने। तपाईँको चाहिँ मतलब बाहुन छेत्रीको बच्चाले चाहिँ नेपाली बोल्यो भने चाहिँ के हामी अचम्म मानेर बस्ने धकाः गुम्ह गुम्हसित ख्याल निला जिगु चाहिँ अथे नं ताये याना दु नि। आः थ्व गु, ए धकाः चाहिँ, ओहो, तपाईँको नानीले त कस्तो नेवार बोलेको धकाः धाइ, कस्तो पर्रै फर्रै जान्ने रहेछ धकाः धाइ। अय् किसिमं अचम्म, मेपिं अचम्म जुइपति अवस्था वये धुंकल। झीसं झीगु भाय् ल्हानाः मेपिं अचम्म जुइपति अवस्था सिर्जना जुल धकाः धायेबलय् व झीगु कमजोरी नि वास्तवय्। हला। अले झी हानं चाहिँ छगू समस्या चाहिँ गयो धाःसा पिने वःपिं मनूतय्‌त चाहिँ झीसं चाहिँ इमिगु भाय् ल्हानाच्वने छु। जस्तै हिन्दी भाय् ल्हाइ नि, मला। ल्हाये मज्यू मखु, ल्हाये ज्यू। झीपिं इन्डिया वनेबलय् चाहिँ व मनुखं चाहिँ झीगु नेपाली भाय् ल्हानाः चाहिँ झी ग्राहकतय्‌त चाहिँ इमिसं सःती ला, सःती हे मखु नि। मला। झीगु भाय् ल्हानाः इमित, झीत सःती मखु नि। इन्डिया वन धाःसा, अमेरिका वन धाःसा, गनं मेगु देशय् वन धाःसा, व सःती मखु झीत। थन चाहिँ झीसं चाहिँ, झी नेपाल देशं चाहिँ पिने वःपिन्त चाहिँ आइए, खाइए धकाः चाहिँ व हिसाबं चाहिँ गु व्यवहार यानाच्वनी नि। उकिं यानाः चाहिँ छु धाःसा झी चाहिँ थुकिं यानाः नं लिपा लाःगु थें चाहिँ जितः चाहिँ ताः का। अब झी थ्व व्यापारतय्‌पति लेभलय् स्वयेबलय् चाहिँ जिं अथे अथे नं खनाच्वना मला। झीसं थःगु भाय् मल्हासे कर्पिनिगु भाय् ल्हायेबलय् हे गौरव ताय्‌काच्वना मला। व छगू छु सय्‌के ज्यू भाय्, भाय् ला चाहिँ छु धाःसा संसारय् गुलिवटा भाय् दु, उलिवटा भाय् दक्व हे सय्‌का तयेमाः। तर झी थःगु हे मन्त धाःसा चाहिँ झी गन थ्यनी धइगु चिज, झीसं व चिज चाहिँ न्ह्याबलें थुइकाच्वनेमाः दु नि। जितः चाहिँ अथे ताः मला। थुके चाहिँ व्यक्तिगत रूपमा चाहिँ थःथःगु चाहिँ विचार दये फु। तर थःगुपन, थःगु, थः छु धकाः म्हमसिल कि चाहिँ अन थाय् चाहिँ तसकं भइ। जिं अब सरह सरह छकः कनादिउ का, सरह सरह कनादिउ। समथिङ छम्ह चाहिँ मचा चाहिँ इन्डिया वंबलय् चाहिँ, इन्डिया चाहिँ वनाः साईबाबा नापलाः वंबलय् चाहिँ, साईबाबायात चाहिँ व नापलाः वंबलय् साईबाबां चाहिँ, ए मचा, छं चाहिँ छौ भाषां चाहिँ थःगु नुगः खँ कं धाःबलय् चाहिँ थःगु भाय् ला नेवाः भाय्, नेवाः भाषां साईबाबायात गय् यानाः खँ कने, जबकि मांबौनं चाहिँ स्यना मत। मला, लिपा छेँय् वयाः मांबौपिं नाप चाहिँ तसकं गुनासो प्वंकल धकाः धाःगु ति व खँ जिं चाहिँ न्यनातयागु दु का। धाःबलय् थः म्हमस्यूले कि ला गुलि मनूतय्‌त चाहिँ मतलब ख्वये मास्ति वइ, गुलि झीत पीडा जुइ धइगु चिज चाहिँ झीसं नं व कन्हय् झी बसां व अनुभूति याये म्वालेमा दनि। व चिज चाहिँ झीसं चाहिँ आयु आः थ्व मौका, थ्व अवसर चाहिँ यात चाहिँ झीसं भरपुर युज यानाः महानगरपालिकां चाहिँ गु ब्यूगु ति अवसरयात भरपुर रूपं चाहिँ झीसं उइत चाहिँ छ्यलाः झी मस्तय् दथुइ चाहिँ जागरण हयेगुपट्टि चाहिँ पलाः छिगुपट्टि चाहिँ ई थ्व हे खः, मला। थुइत चाहिँ झीसं चाहिँ कथं हना यंके, मला। प्यारेन्ट्सपिन्सं जिं अझ नं धयाच्वना, आमाजुपिन्त चाहिँ विशेष यानाः अनुरोध, छेँय् छेँय् थःगु नेपाल भाषां चाहिँ खँ ल्हानादिसँ। मस्तय्‌त चाहिँ थःगु भाषां खँ ल्हानादिसँ, मला। स्कुलय् चाहिँ छु धाःसा नेपाली भाय् स्कुलय् वनाः चाहिँ मस्तय्‌सं ल्हाये ल्हाइ दनि, सय्‌के, अथे सय्‌का वनी का, अब इन्भाइरोमेन्ट चाहिँ सय्‌का वनी। अझ आः ला चाहिँ मस्तय्‌सं चाहिँ छु धाःसा नेपाली भाय् नं मखये धुंकल। ग्लोबलाइजेसनपट्टि चाहिँ गुड टाइम, थौंकन्हय् चाहिँ नेट चले याःनिसें कयाः, ग्याजेट चले याःनिसें कयाः दक्वं चाहिँ छु धाःसा इङ्ग्लिसं जुइगु कारणं यानाः मस्तय्‌सं झीसं धाये म्वाःम्हस्यां चाहिँ इङ्ग्लिसं चाहिँ नवाइ जुइगु। कार्टुन स्वस्वं चाहिँ छु धाःसा जा नं चाहिँ छु धाःसा अंग्रेजी भाय् सय्‌केगु टाइम जुइ धुंकल धाःबलय् नेवाः भाय् गबलय् स्यनीगु झीसं? मला, झीगु भाय् त्वःता वन धाःसा ला, झीगु भाय् झीसं हे ल्हाना मवन धाःसा, गन जक द्यनाच्वनी। कन्हय् कंस झीसं चाहिँ झीगु भाय् चाहिँ छु धाःसा म्युजियमय् वनाः चाहिँ माः वनाच्वने मालीगु अवस्था वल धाःसा ला, गय् यायेगु झीसं? व अवस्था झी गन थ्यनी? अय्‌जुयाः चाहिँ थ्व अवस्था चाहिँ सिर्जना मजुइमा, थ्व अवस्था मवयेमा, उकिया लागि चाहिँ झी दक्व आमाजुपिन्सं थौंनिसें थौं दु अवसर युज याना, प्रयोग याना छ्यलाः चाहिँ झीगु भाय् ल्यंके। यो चाहिँ झी ल्यंकेमाः धइगु चाहिँ जिगु आशय जुल। इभन दैनि स्कुलय् नं आपालं टिचरपिं गथे खना धाःसा नेवाः भाषां, सरी, इङ्ग्लिस भाषां नं म्वाल कि फाइन याउ, अर ब्वः ब्यु पति दैनि कम्पलसरी यायेमाः धकाः धाइ। हजुर, जिमि कलेजय् गथे धाःसा नेवाः भाषां नं म्वात कि चाहिँ न्हकूसं च्वनी छु। अले अथे नेवाः भाषां नं म्वाइपिं चाहिँ यक्व हानं नेवाःतय् जुइ छु। गैर नेवाःपिं चाहिँ नेवाः भाषां खँ ल्हाइगु का मला। अले व नेवाः भाषां खँ मल्हासे व न्हकूसं सु ज्वनी नि, व चाहिँ नेवाःतय् ल्हाइ छु हानं। हजुर, हजुर। थःगु भाषा थः दैनि मतिना मरु खः कि, दैनि छौ क्याजुअल रूपं, छौ नर्मल रूपं काउ खः कि, व छौ चाहिँ अथे चाहिँ व छौ चाहिँ अचम्मै धायेमाल मला। अथे चाहिँ गैर नेवाःपिन्सं चाहिँ यक्व दैनि भाषा सय्‌केगु नं अझ पोजिसन हिसाबं नं गैर नेवाःपिं फर्स्ट पोजिसन, अथे पोजिसन हिसाबं नं अथे बांलाः पोजिसनय् वइच्वनी। अले थ्व दैनि थ्व स्थिति चाहिँ आंकने स्कुलय् गुलि तक दु? थथे गैर नेवाःपिन्सं नेवाः बांलाक सय्‌केगु, अझ दैनि पोजिसन बांलाक हयेगु, मार्क्स बांलाक हयेगु, अथे गुलि तक दु? थुकिं नं मेगु भाषाय् चाहिँ छुं समस्या मवः, मला। झीसं नेवाः भाय् ब्वंकाः चाहिँ मेगु भाषा समस्या वइगु खँ हे मखु, मला। व नं मवः। मेगु छता खँ चाहिँ छु धाःसा झीसं चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ स्कुल स्कुलय् चाहिँ इङ्ग्लिसं नं म्वात कि चाहिँ फाइन लगे, फाइन काइगु चाहिँ व दु व। अले गन गन ला अझ चाहिँ छु धाःसा, ए, छिमि मचां चाहिँ खालि नेवाः भाय् जक ल्हाइ, आखः ब्वंके थाकुल, आखः मसल धकाः चाहिँ धयापिं मास्टरपिं नं दु, मिसपिं सरपिं नं दु, मला। व एकदमै गलत न्हापा इन्टरप्रिटेसन का थ्व। दनि, प्यारेन्ट्सपिन्त चाहिँ म्यानिपुलेट यानाः छिमि मचां चाहिँ छिमि छेँय् नेवाः भाय् ल्हाइगु कारणं यानाः चाहिँ छिमि मचां आखः ब्वने मफुत धकाः चाहिँ गु मसल अथवा चाहिँ मथुल अथवा चाहिँ ब्वने मफुत धकाः चाहिँ गु प्यारेन्ट टिचर्सपिन्सं चाहिँ प्यारेन्ट्सपिन्त चाहिँ व टाइमय् चाहिँ ह्यारेस याःगु चाहिँ यक्व खँ झीसं न्यने दु मला। तर व बिल्कुल गलत खः, व खः हे मखु। छाय्धाःसा जिं थःगु एक्सपिरियन्स स्वयेगु खःसा, जिके अय्‌पति अनुभव चाहिँ मरु का। छाय्धाःसा जि मचांनिसें नेवाः भाय् ल्हाकाच्वनागु खः मला। नेवाः भाय् ल्हाका। थौं जिमि म्ह्याय्‌पिन्सं चाहिँ छु धाःसा नेपाली दकलय् अप्वः मार्क्स हइपिं जिमि म्ह्याय् निम्हस्यां हे नेपाली दकलय् अप्वः मार्क्स इमिसं हयाच्वंगु दु। भाषां यानाः कमजोर जुल ला पटक्कै मखुत। मखुला। समस्या चाहिँ छु धाःसा छेँय् चाहिँ नेवाः खँय् भाय् स्यनीपिं अथवा नेपाली भाय् स्यनीपिं मांबौ थः हे नेपाली भाय् मसःसां मसःसां स्यनाच्वन। मचायात चाहिँ गलत नेपाली भाषा स्यनाच्वंगु अवस्था दु नि आः। दु नि। मांपिसं थःपिसं हे मस्यू छु। व नेवाः भाय् गय् यानाः प्रष्ट ल्हायेगु धकाः चाहिँ मांपिसं अबुपिसं हे मस्यू। मला। व भाय् चाहिँ झीसं मस्तय्त स्यनाच्वना। उकिं यानाः ला मस्त झन् नेपाली भाषा कमजोर जुजुं वन। जिं आः थन जिमि भिन्चापिं दु, भिन्चापिं नाप चाहिँ नेवाः भाय् ल्हाये, मस्त छंगु नेपाली कमजोर जुल धकाः चाहिँ जिं गबलें फिल मयाना, इङ्ग्लिसय् कमजोर जुल धकाः गबलें फिल मयाना, स्कुलय् आखः ब्वंके थाकुल धकाः गबलें फिल मयाना जिं, मला। धाःसा व अनुभव चाहिँ दुपिं मनूतय् नाप चाहिँ थःगु चाहिँ कन्फ्युजनत चाहिँ सेयरिङ यात धाःसा चाहिँ थ्व समस्या वइ मखु, मला। गुम्हेस्यां थःम्हं खँ हे मखंक चाहिँ, मचांनिसें नेवाः भाय् ल्हाकल कि चाहिँ टोन वइ धकाः चाहिँ स्यनीपिं नं दु का, झीगु जस्तै नेवाः भाय् ल्हाकल कि चाहिँ नेपाली भाय् ल्हाइबलय् चाहिँ नेवाः टोन वइ धकाः चाहिँ मल्हाकीपिं नं दु, मला। फयांफतले चाहिँ नेवाः भाय्, नेपाली भाय् ल्हाइबलय् चाहिँ नेवाः टोन मवय्केगु लागि ला व ला अभ्यास हे खः। मला, गुलि अभ्यास यात, गुलि वइत चाहिँ छ्यला वन व चाहिँ इमिगु ओरिजिनल टोन वइ। मला, जस्तै आः थन झीगु नेवाः भाय् ल्हाइबलय् जक टोन वइ ला खः हे मखु नि। शेर्पातय्सं चाहिँ छु धाःसा नेपाली भाय् ल्हाइबलय् नं टोन वः नि, तामाङतय्सं ल्हाइबलय् नं टोन वः, अथवा मेमेगु जातिपिं चाहिँ मतलब पिन्सं नेपाली भाय् ल्हाइबलय् चाहिँ इमि थःथःगु किसिमं छुं छुं भतिचा चाहिँ टोन ला वये वइ, ल्वाके ज्याइ का। आः गुलि मनूतय्सं चाहिँ, जस्तै गुलि मनूतय्सं चाहिँ जिं इङ्ग्लिस खँ ल्हानाच्वनीबलय् चाहिँ ताः मला, नेपालीतय्सं चाहिँ प्योर इङ्ग्लिस ला नये म्वाः नि, नवाइ ला। इमिगु व गु टोन वय्क ला नवाये फइ ला, फइ हे मखु। उकिया लागि चाहिँ विशिष्ट प्रकारको ट्रेनिङ हे माःनि, अन वया चाहिँ कन्टिन्युएसन माल, वया डिभोसन माल। अथे जुल धाःसा चाहिँ ला वं पर्फेक्ट चाहिँ इङ्ग्लिस नवाये फइ नि। नेपाली भाय् ल्हाइबलय् नं अथे हे खः, मला। झीगु नेवाः भाय् ल्हाइबलय् नं चाहिँ अथे हे खः। झीगु नं हानं चाहिँ छु धाःसा भाय् नं चाहिँ छु धाःसा लागा स्वयाः चाहिँ फरक फरक टोन वइ, झीगु नेवाः भाय् ला फरक फरक टोन वइ, मला। ख्वपय् च्वंपिं झी दाजुकिजापिन्सं चाहिँ ख्वपय् प वय्क खँ ल्हाइ, द्वालखाय् च्वंपिन्सं द्वालखाय् प वय्क खँ ल्हाइ, मला। आः झी येँय् च्वंपिन्सं येँय् म्ये प वय्क खँ ल्हाइ, यलय् थःगु प्रकारया दु, मला। व नेवाः भाय् ल्हाइबलय् नं दु नि। तर झीसं चाहिँ दक्वसिगु नं अस्तित्वयात चाहिँ स्वीकार यानाः चाहिँ नावातुवा मयासें चाहिँ वइत चाहिँ त्वःताबीगु खःसा चाहिँ झीगु भाषा अझ नं चाहिँ ल्यनाच्वनी नि। नावातुवा सुइत नं मयाः, छं भाय् ल्हाये पाः, छं भाय् ल्हाःगु चाहिँ मिले मजुल नि, थथे यानाः ल्हायेमाः का धकाः चाहिँ यलय् च्वंपिन्सं झीसं स्यनाच्वनीगु खँ जुइ मखु छु। अन ख्वपय् च्वंम्हय्सित चाहिँ झीसं स्यनाच्वनीगु खँ जुइ मखु दु नि। वया स्वतन्त्रपूर्वक वं गय् यानाः खँ ल्हाइ खः, वइत त्वःताबी, झीसं त्वःताबी। सुइत नं हि मस्यासे यंके फत धाःसा चाहिँ झीगु भाय्‌या चाहिँ गु विविधता, मला, व नं ल्यनी, झीगु भाय् नं ल्यनी। तर छगू टाइमय् चाहिँ छु धाःसा झी थन च्वंपिन्सं चाहिँ यमितसें चाहिँ अप्वः यानाः चाहिँ पिने वइच्वंपिन्त भतिचा हिस्याःगु ज्या चाहिँ याःगु कारणं यानाः नं चाहिँ झीगु नेवाः भाषाय् चाहिँ छुं छुं किसिमया चाहिँ समस्या चाहिँ ब्वलं वया खः का। व चाहिँ झीसं यमितय्सं नं स्वीकार यायेमाः छु व। अथे च्वं जितः चाहिँ हला। जस्तै छम्ह झी ख्वपय् च्वंपिं दाजुकिजापिं वइ। ओरिजिनालिटी खः। इमिगु भाषां खँ ल्हाइ, झीसं चाहिँ गय् यानाः भाय् वय्क खँ ल्हाःगु धकाः चाहिँ झीसं हिस्याःगु कारणं यानाः हे ला चाहिँ थ्व भाय् चाहिँ धमाधम चाहिँ मेगु भाय् नाला यंकल नि। मला, व भाय् ल्हाःसा ला बरु मेगु भाय् ल्हाःसा चाहिँ अःपुल धकाः चाहिँ मेगु भाय् ल्हाना यंकूबलय् झीगु भाय्‌यात चाहिँ प्रहार जुल नि। मला। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं झी सु धइगु म्हसीके माल, झी गुलि विविधता दु सीके माल, मला। नेपाल थः हे नं चाहिँ अनेकतामा एकता धकाः धाइ, मला। अथवा एकतामा अनेकता धकाः धाइ। नेवाःतय् दथुइ नं चाहिँ छु धाःसा अनेकतामा एकता धकाः धाइ। फरक फरक, विभिन्न चाहिँ मतलब ताजिउति चाहिँ झी भाय् दु, मला। तर झी नेवाःत नेवाः खः। न्ह्याम्ह जूसां नेवाः, द्वालखाय् च्वंम्ह नं नेवाः खः। तर वं भाय् फरक किसिमं ल्हाइ। मला, झी येँय् च्वंपिं नेवाः किसिमं, थःगु कथं चाहिँ नेवाः भाय् ल्हाइ। यलय् च्वंपिन्सं थःगु किसिमं चाहिँ लवज तयाः चाहिँ छ्यलाः चाहिँ ल्हाइ। कीर्तिपुर, अझ जिं थन झीगु भाय् ला चाहिँ सांगला धइगु थाय् माय्‌म्हं स्यू ला मस्यू ला, सांगला धइगु झी थ्व फुटुङ नाप नापं ल्हाः दु नि। अले कागती गाउँ धकाः धाःगु दु नि। कागती गाउँ, अन चाहिँ सांगला। सांगला च्वंपिं झी दाजुकिजापिं न्हापा चाहिँ जिपिं मचा मचाबलय्, मचा ला छु, जिपिं बच्चा बच्चा धकाःबलय् चाहिँ सांगला च्वंपिं दाजुकिजापिं चाहिँ झी सिँ ज्वनाः सिँ ग्यः वइ छु। झीसं थन चाहिँ तरकारी बिया छ्वयेगु मला। अले अन चाहिँ सिँ ज्वनाः वइ दु नि। अले व इमिसं नेवाः भाय् ल्हाइबलय् चाहिँ थुये मदु छु। व बच्छि तामाङ ल्वाकज्या, बच्छि नेवाः ल्वाकज्या दु नि। अय्‌नं चाहिँ ल्हाइ दु नि। तर थुलि व टाइमय् चाहिँ व मथू का व, घ्यः भाय् ल्हाः धकाः दु नि। 8-5 टाइम जूसा चाहिँ सायद चाहिँ झीसं नं चाहिँ व चिजयात चाहिँ सय्‌काः इमित चाहिँ प्रोत्साहन बियाः चाहिँ मतलब व हे भाय् छिं थ्व ल्हाः बांलाः नि, छिमि पन दु नि धकाः चाहिँ ल्यंके फीगु खः ला, मखु ला। तर व टाइमय् चाहिँ अय् चिज चाहिँ मथू ला। इमिसं नेवाः भाय् ल्हाः खः, तर चाहिँ मथू छु व टाइमय्। झीगु भाषा गुलि विविधता दु का। व साङ्ला थन साङ्ला धइगु यक्व तापाः थाय् नं मखु। झीसं 4-5 किलोमिटर पति चाहिँ डिस्टेन्स जुइ, थ्व काठमाडौं 4-5 किलोमिटर पति डिस्टेन्स जुइ दु नि। अन भाय् नेवाः भाय् फरक छु। झीगु नाप चाहिँ येँ थन चाहिँ पर्टिकुलर थन चाहिँ थन च्वंगु भाय् नाप चाहिँ मिले मजू धायेमाल का। फरक किसिमं चाहिँ ल्हाइ मला। म्याम, गुलिगुलि चाहिँ थथे किसिमं चाहिँ दु, झी विविधता दु मला। व विविधतायात स्वीकार यानाः चाहिँ झीसं गन गथे दु, अन अय् किसिमं चाहिँ भाय् स्यनाः चाहिँ जे होस् झीगु थःगु चाहिँ न्ह्याथि जूसां नेवाः भाय्‌यात चाहिँ ल्यंका तयेगु चाहिँ कुतलय् चाहिँ झी न्ह्यानातुं च्वनेमाः धइगु चाहिँ जिगु आशय जुल हला। खः। अले जितः अन्त्य, झी ज्याझ्वः अन्त्य अन्त्य थ्यंगु दु ला। अथेसा जितः न्यने मास्ति वःगु न्ह्यसः चाहिँ, थ्व झीसं दैनिक ब्वनेकुथि विधि व्यवहार स्यनेगु झ्वलय् नाप थ्व नेवाः कासात ला आपालं तनावने धुंकूगु दु। मला मस्तय्‌सं थ्व नेवाः कासा ला स्यू मस्यू, आपालं उलिमछि झीगुपति नेवाः कासा दुगुपति ला स्यू मस्यू मला। छगू निगू जक स्यू अवस्था दु। थुइत रिभाइभ चाहिँ गुकथं ब्वनेकुथिपाखें चाहिँ गुकथं थ्व रिभाइभ यायेगुलिइ गुकथं भूमिका म्हिते फइ थें च्वं? गुकथं चाहिँ थुइत रिभाइभ याये फइ थें च्वं? थुकिया लागि चाहिँ झीसं गु महानगरपालिकां चाहिँ नेवाः भाय् स्यनीपिं चाहिँ गु स्यनामिपिन्त ट्रेनिङ बियाच्वंगु दु मला। व ट्रेनिङ बीबलय् चाहिँ गु नेवाःतय्‌सं चाहिँ म्हितीगु चाहिँ कासाया सम्बन्धय् बांलाक चाहिँ ध्वाथुइका यंके फत धाःसा चाहिँ थ्व अझ नं चाहिँ रिभाइभ जुइगु अवस्था दु मला। आः वइच्वंपिं दु नि, जिं आः छगू थ्व नं खायु सत्य खः दु नि। नेपाल भाषा ब्वंकीपिं गुलि नं टिचर्सपिं दु, जिं चाहिँ उलि गेसु चाहिँ लानाच्वंगु खने मरु मला। तर अथे नं झीसं चाहिँ आः मदइबलय् अलमा सिमा हे खः मला, व यायेमाः झीसं मदइबलय् अलमा नं सिमा धाइ नि मला। व चाहिँ झीसं यानाच्वनागु अवस्था खः। आः बुलुं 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 चाहिँ छु धाःसा झीगु भाय्‌या व्यापकता चाहिँ मतलब न्यनावनीबलय्, झीगु भाय् न्यनावनीबलय् मला कन्हय् झीगु जनशक्ति नं अप्वइ वइ। झीगु जनशक्ति अप्वइबलय् चाहिँ झीसं व दथुं चाहिँ छु धाःसा क्वालिटी दुपिं मनूत चाहिँ ल्यया काये फइ। अले व इपिं दक्वसित चाहिँ आः ट्रेनिङ बियाच्वंबलय्, प्रशिक्षण बियाच्वंबलय् चाहिँ कासाया विषयलय् प्रशिक्षण ब्यू कि मब्यू व जिं मसिल मला। थ्व कासाया विषयलय् चाहिँ स्पेसली स्यनामिपिन्त निं विशेष जोड बियाः चाहिँ स्यनेमाःगु चाहिँ आःयागु आवश्यकता खनाच्वना। कासा, व सर म्यामपिन्त। आः झीसं संस्थागत स्कुलय् चाहिँ छु जुयाच्वंगु दु धाःसा न्ह्याम्ह कयाच्वनागु दु का दु नि। थन ट्रेनिङ दुपिं चाहिँ कम हे दु। आः झीथाय् ला आः ला ट्रेनिङ दुम्ह म्याम झायाच्वनादीगु दु नि। तर अथे खयाः नं चाहिँ छु धाःसा थ्व कासाया सम्बन्धय् चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ म्हितूगु चाहिँ मखना नि जिं मला। आः वय्‌कःपिन्त चाहिँ थ्व कासाया सम्बन्धय् नं बांलाक चाहिँ मतलब ध्वाथुइका बीमाल। उकिया लागि चाहिँ छु धाःसा झी थ्व पन्नारत्न महर्जनं चाहिँ छगू सफू चाहिँ च्वयातःगु दु नि। व हे सफूपाखें नं चाहिँ झीसं यक्व झीगु थन चाहिँ म्हितीगु स्थानीय कासात चाहिँ मतलब बांबांलाःगु कासात चाहिँ ल्यया ल्यया व कासा गय् जुइमाल धाःसा बौद्धिक रूपं नं चाहिँ झीत चाहिँ उपलब्धि जुइ फयु, शारीरिक रूपं नं चाहिँ उपलब्धि जुइ फयु, मानसिक रूपं नं चाहिँ छु धाःसा उपलब्धि जुइ फयु चाहिँ कासात झीसं ल्यया चाहिँ यदि चाहिँ मस्तय्‌त म्हितके फत धाःसा चाहिँ उकिं चाहिँ झीत चाहिँ लबः अवश्य नं दइ मला। व यायेमाल। उकिया लागि चाहिँ छु धाःसा महानगरपालिकां बीगु प्रशिक्षणय् चाहिँ कासायात नं चाहिँ ध्यानय् तयाः चाहिँ प्रशिक्षण बिल धाःसा चाहिँ थुकिं चाहिँ यक्व उपलब्धित चाहिँ झीसं हासिल याये फइ। अच्छा। यक्व यक्व सुभाय्। थुकिया लिसें झी थौंया थुगु ज्याझ्वः अन्त्यय् थ्यनेधुंकूगु दु। थौंया थुगु ज्याझ्वः सःतूदिल, छितः यक्व यक्व सुभाय्। अन्त्यय् थौंया थुगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं छिगुपाखें मेसेज बियादीत इनाप याये। मेसेज ला जिं ला यक्व वनेगु थें च्वं। तर नं चाहिँ जिं अन्त्यय् छकः हानं चाहिँ न्हाचः धयागु खँयात जिं छकः चाहिँ हानं लिसा कयाः धाये। महानगरपालिकां म्हिगः झीसं यक्व संघर्ष याना, भाषाया लागि संघर्ष याना, संस्कृतिया लागि संघर्ष याना, मला, अले नेपाल संवत्‌या लागि संघर्ष याना, हरेक चिजया लागि चाहिँ झीसं संघर्ष यायां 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 थौं थन तक थ्यंबलय् चाहिँ काठमाडौं महानगरपालिकां स्कुल स्कुलय् चाहिँ मांभाषां चाहिँ शिक्षा बीगु चाहिँ गु अवसर झीत चाहिँ मांभाषां आखः ब्वइगु अवसर बिल। व ह्वःतायात चाहिँ झीसं छ्यले, मला। गुलि नं चाहिँ छु धाःसा सामुदायिक स्कुलय् चाहिँ ब्वंकेगु ला धयादु। उकी नाप नाप चाहिँ झीसं संस्थागत विद्यालयलय् ब्वंकातःपिं मस्तय्त नं चाहिँ नेपाल भाषां आखः ब्वंकेगु चाहिँ अवसरपाखें झीसं वञ्चित मयाये। उकिया लागि चाहिँ सम्पूर्ण अभिभावक, फुक्क फुक्क अभिभावकपिन्सं चाहिँ थः मस्त चाहिँ गन गन स्कुलय् ब्वंकातःगु खः, अन अन स्कुलय् चाहिँ नेपाल भाषा ब्वंकाच्वंगु दु कि मदु अथवा स्थानीय विषय ब्वंकाच्वंगु दु कि मदु, व चाहिँ थुइका, सीका, यदि ब्वंकाच्वंगु मन्त धकाः धाल धाःसा चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ वय्कः सकेसम्म पहिला फयांफतले स्कुलय् कन्भिन्स याये। यदि स्कुलय् कन्भिन्स यानाः चाहिँ स्कुलं चाहिँ व खँ मन्यन धाल धाःसा चाहिँ झीसं चाहिँ काठमाडौं महानगरपालिका शिक्षा विभागय् वना अन चाहिँ उजुरी तये फु। अले अन चाहिँ छु धाःसा स्कुलतय्त चाहिँ प्रेसर बी। व प्रेसर बी धुंकाः लिपा चाहिँ झी मस्तय्त चाहिँ गु नेवाः भाय् स्यनीगुपाखें चाहिँ झी मस्त वञ्चित जुइ माली मखु। अय्जूगु कारणं यानाः झी दक्व फुक्क चाहिँ स्पेसली स्थानीय व काठमाडौं महानगरपालिका दुने च्वंपिं झी दाजुकिजापिं उकिया लागि चाहिँ सजग जुइ, सचेत जुइ, मांभाय्‌प्रति चाहिँ अनुरागी जुइ, मला। धयागु चाहिँ खँ धासें छितः नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छुं थःगु चाहिँ सःसा मसःसां जिं थःगु खँ तयादनि। उकिया लागि चाहिँ म्यामपिन्त नं सुभाय्, व ह्वःताः बियादीगुलिं म्यामपिन्त नं सुभाय्। हजुर, छितः नं यक्व यक्व सुभाय्, थौं थुगु ज्याझ्वलय् झायादिल, नापं छिगु अमूल्य ई बियादिल, लिसें छिगु मू वंगु धापू बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् सर। लसकुस म्याम। लसकुस। हजुर। थुकिया लिसें झीसं थौं थुगु ज्याझ्वलय् झीसं काठमाडौं नेवाः किन्डरगार्टन नाप काठमाडौं मोडल स्कुलया निर्देशक भाजु राजेन्द्र महर्जनजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धासें थौं थुगु ज्याझ्वःपाखें जिं तुदंगल नं हयाच्वना। जय मांभाय्, सुभाय्।